हो गया तेरे? ज्यूकर आपका हो गया, मैं न्यू ए कर ल्यूंगी। कल नै मन्नै न्यू सुणन नै ना मिलै। फिर नहीं इनके तो पायां तळै के आ रहा है, बेइज्जती होगी अपणी, के तो रिश्तेदार कहवेंगे, और ऊपर तै देख ना लुट पिट गे रुपयां तै भी। ब्याह तै पहले कुछ होया था, इसकी जिंदगी में कोई था, तमने जाणन की कोशिश कोनी करी। अक जाणन की कोशिश करी, तमने बेरा था, जाणबूझ के म्हारी आंख्यां पट्टी बांध के यो रिश्ता करवाया। के है यो? ये उल्टी क्यूकर लाग रही है? तेरे तै पूछूं हूँ मैं, यो के चलत्तर है? कुछ ना माँ। कुछ ना? छोरी, मन्नै तेरी हरकतां नै देखदी नै बहुत दिन हो गए। कितने दिन छुपाओगी? तन्नै अनाज खा रख्या, इतना मन्नै नून खा रख्या है। तू मेरे जाम रही है। सच्ची सच्ची बता, के बात है? कुछ ना माँ, बस खाए पिए का हो गया होगा। खाए पिए का हो गया? मन्नै बालक ना जामे? मैं ऊँ हूँ, 50 साल की हूँ और ही सूं। मन्नै तो बेरा कोनी, खाए पिए के तो भी उल्टी पड़ जाया करे के? माँ, साची के बताऊं, जब किमे बात है कोनी तो। मन्नै चरावे ना, आई समझ में? इब नी तो 2 दिन पाछे, 2 दिन नहीं तो 10 दिन पाछे सारे उघाड़ उघड़ जाएंगे। अच्छा सै तू मन्नै इबे बता दे, मैं 100 इंतजाम करूंगी। अकल मत थाली। माँ, किसी बात करण लाग रही है, तन्नै बेरा भी है तू के कहवै है? मैं सही कहूँ सूं, जो मेरै दिखण लाग रहा है वो सही कहूँ सूं मैं। और तू मन्नै भी बता दे, किसी और नै बेरा पाट्टै, और नै बेरा पाट्टै, तेरे पेट में बालक सै? माँ। बालक सै ना? ना, मेरे पेट में कोई बालक कोनी। आंख मिलाइए, इब कहिए, कहिए मन्नै आंख मिला के या बात है। माँ, जब एक बार मैंने कह दी, मेरे पेट में कोई बालक कोनी। छोरी, मान जा तू। कितने दिन लकोवेगी? सत्यानाशण है, के बीतैगी तेरे सुणन आल्यां पे। आजा। हाँ, के बात, क्यों किलकी मारण लाग रही सै, के हो गया? किलकी मारूं ना के करूं, इब तक किलकी मारूं सूं, अर थोड़े दिन में मुंह छुपाण जगह ना पावेगी। तब तक किमे बात भी होगी, अक न्यूए जलेबी की ढाल गोल गोल घुमाई जाएगी बात। मैं न्यू कहूं सूं, वो रिश्ता देख राख्या सै, अक ना न्यूए हांडै पकड़ बांधे, पहले तो न्यू बता। रिश्ता देख राख्या, पक्का रिश्ता कर राख्या सै, बता। तो तावळ कर, जितनी तावळ हो सकै, टिंगरी के पीले हाथ कर दे। हाँ, तो कह राखी सै, इब महीना क रह रह्या है ले ब्याह होण में। थोड़े दिन का कोनी देख्या जावे? अरे तो अगले तै बात कर लेंगे, तू इसी तावळ की कह सै तो फिर बात के सै? तू तावळ करण लाग रही सै। स्याणा, मन्नै बतांदे नै शर्म आवै। मैं तो तावळ इसी, मेरे बालक पेट में थे जिब भी ना बताया तेरे तै कदे, अक मैं पेट तै सूं। तेरी माँ नै बेरा पाट्या करदा, पर ईब उघाड़ उघड़ गे, इस टिंगरी के लक्षण अच्छे कोनी। अच्छा, कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं अगले तै फिर बात कर लूंगा और इसका 5-7 दिन के भीतर ब्याह मांड दें और के करां? चाहे 11 दिन का दे दे ब्याह, अपणा घर चली जाएगी, ढक्या जागा बोले। मैं न्यू कहूं सूं, ये बालक भी सैं ना, बेरा कोनी के करें सैं, माँ बाप की इज्जत का जमा ए ख्याल कोनी। यो एक काम करे हैं। मैं न्यू कहूं सूं, इज्जत नै दांव पर लगाणा तू लरे है। तो ये इसे पढ़े लिखे हो गए, पहले तो अनपढ़ होया करती। ठीक सै, वा आई रहेगी, वो देखण आली। पर सुन मेरी बात। तू फोन क्यों नहीं ठा रहा? इतने फोन करण लाग रही, पागल हूँ मैं? अरे काम लाग रहा था, बता के बात है? तेरे तो काम ए पूरे ना होवे। जिस बात का डर था ना, वो ही हो गया। डर था? के हो गया इसा? मैं प्रेग्नेंट हूँ। पागल है के तू? मैं पागल कोन्या, जो बात सच्चाई है ना, वा ही बताण लाग रही हूँ। तेरा बहम हो रहा है, ठीक है? ये बहम नै काढ दे मन में तै। मेरा कोई बहम कोनी हो रहा, मेरी बात सुण इब तू। इब जल्दी आपां नै ब्याह करणा पड़ेगा, ज्यादा टाइम कोनी अपणे धोरै। तो एकदम फैसला थोड़ी लिया जा है, पागल है। एकदम फैसला, कोई बात कोन्या, इब जो सिचुएशन हो रही है ना, एकदम फैसला ही लेणा पड़ेगा। मेरे घर के तो मान जाएंगे, तू अपणे घर क्यां नै मना ले बस इब। तो मेरे घर के कुकर मान जाएंगे? उनसे बात करनी पड़ेगी, तो मनाने पड़ेंगे। के बात है? तसल्ली थोड़ी है, मान जाएंगे। पहला तो तू न्यू कह था मान जाएंगे, इतनी तसल्ली भी कोन्या। तू मेरी बात सुन। सुन मेरी बात, मैं तेरे धोरै 15-20 मिनट फोन मिलाऊं। ना, ना, 15-20 मिनट में ना, मेरी माँ आ जाएगी, तन्नै बेरा है। अरे तो मैं काम लाग रहा हूँ, बाबू धोरै खड़ा है। कोई बात ना, तू मेरी बात सुन ले एक बार। जै थारे घर के नहीं माने ना, आपां भाज के ब्याह कर लेंगे, और कोई रास्ता कोनी अपणे धोरै। ठीक है, मैं मिलाऊं तेरे धोरै। क्यों, हाँ ना का जवाब तो दे दे, के बात होगी? इब कती मुंह मोड़ेगा के मेरे तै? पहला तो कदे नू ना कही तने अक मैं पाछे फोन करूंगा। मैं तन्ने बताना तेरा समझ में कोनी आंदी। ना, मेरे किमे समझ में ना आती। मैं कोनी करता ब्याह, बस। तू बावला हो रहा है के? कहने लग रहा, तन्ने होश भी है के? मेरे पे के बीतेगी? एक तो ना दिमाग ने ठंडा कर ले, और मैं किसी डॉक्टर से बात करके ना तन्ने गोली ल्या दूंगा। फालतू भड़क ना। गोली? हाँ। तेरे मन में भी ख्याल क्यूकर आया गोली का? तू फोन काट दे, भड़क ना करे। Hello, hello. नाट गया यो भी ब्याह करण ने। मेरे तो कोई रास्ता ना रह रहा, सारे रास्ते बंद हो गए, एक मरण का रास्ता खुला बस। माँ। एक गोली तेरी माँ ने भी ल्या के दे दे, या भी मर जाएगी इस कलंक ने लेके माँ के जीस के। मैंने तेरे ते बार बार न्यू पूछी, एक माँ बन के, एक दोस्त बन के, एक गुरु बन के, प्यार ते मन्ने पूछी, धमका के मन्ने पूछी, तन्ने बताई एक बार भी कि मैं यो बिघन कर रही हूँ? जुल्म कर दिए छोरी तन्ने। अर इब देख कितनी आसानी तै न्यू कहवै कि मरण तै आगे कोई रास्ता कोनी। मरण तै यो दाग धुप जाएगा के, पैंडा छुट जाएगा, यो कलंक मिट जाएगा? के कहेंगे लोग के चंद्रपाल की छोरी उल्टी चाल्या करदी अर वा मर गई। तो माँ, मैं के करूं? मन्ने तो इतना बड़ा काम कर दिया, जी मैं जीण की आस ए ना रह रही मेरी। मेरे तो और कोई रास्ता कोन्या माँ, तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने मर लेण दे। चिंता ना कर तू, तेरी माँ खड़ी है ना इब्बे। पर तन्ने एक माँ गेल्या धोखा करे बेटी, तू मन्ने बता देंदी ने सगाई करण तै पहले, जिसका खून ले रही है। अरे बस। सारी बात। पुलिस है। कितने जोगे को छोड़े यार? माड़ी मोटी शर्म लिहाज कोनी आई के तन्ने? वो डॉक्टर जो की मत देख, देख, बहुत जोर, बहुत जोर, बहुत जोर। अरे बहुत जोर। वो कितने लोगों ने तो मेरा पट लिया सारे गाम में। बेटा, चुप हो जा, देख। मरना पड़ेगा। कह तो तू मर जा, नहीं मैं मरूंगा। बेटा। के सुनना रह गया माँ? के रह गया? वो सोच के देख। छोटी बात से गया। जुलूस ना कर। आज तेरी के बात नहीं मानी। एक तो पहले सारी चीज त्याग दे तेरे लेके। स्कूल में आण जाण तै नाटे, कॉलेज में आण जाण तै नाटे। बेटा। और के कदी स्कूटी कढवा ले, स्कूटी कढवा ले की। मर जाएगी या। मर जाण दे, इसी ने मरना है ठीक से। अरे क्या मर जाएगी, तू जेल में चला जाएगा, हम क्या मुंह बना के रंडी रंडवा? नू बता बेटा। और ये क्या करे, दूर कर दे मार। क्या कहा तू? ये मैं अपना आपा खो दूंगा, देख ले। बेटा, तू मेरी बात सुन, मेरा बेटा है। क्या का बेटा? तू सुन। को जब भी क्या कर बता दिए। तेरे बाबू ने बताइए। बाबू ने भी बेरा पट गया, सारा गाम ने बेरा पट गया। जिक्र ना करिए। माँ। बेटी, एक पासे बेटा, एक पासे बेटी, मैं कौन सा ने बचाऊं? तू चिंता ना कर, अरे इब बाहर ना जाइए, घर ते सोच लिए, नहीं तो इस घर में तो एक नहीं, दो अर्थी उठेंगी। तू क्या सोचा है, तेरा भाई इस दाग ने लेके जी जाएगा? मैं बात करूंगी तेरे बाबू से, तू चल भीतर। सारे हाण इसे का दीवाना होया रहेगा, ये घर का काम धंधा भी कर लगा नहीं तू। तो भाभी, इसकी फोटो ना देखूंगा तो और किसकी देखूंगा? जद वा घर ना आ जाएगी ना, तो जी भर के देख लिए, ये पीछा छोड़ दे इसका। तो भाभी, मैं के करूं, मन्ने तो 24 घंटे याए दिखी जा दिन रात। दिखेगी देवर, पर तू क्यां खातर धमकान लाग रही है? मेरा देवर 24 घंटा तेरी गैल फोन पे लागा रहा करता। ओहो। भूल गई के वे दिन? कान लगा के बैठा थी क्या 24 रोटी भी कोनी खाण दिया करदी उसने तो यार। दाव कान लगाया करते, काम होया पीछे। मतलब मैं पागल हूँ क्या? दोनों के दोनों मेरे पीछे पड़ गए तम। ए ना, ए मैं तो तन्ने ना कह रही, इसने कहूँ हूँ। ठीक है। किमे ना माँ, बस नुए बातचीत करां थे हम तो। ये बातों में टाइम खराब ना करे, समझ में आई बात? काम धंधा भी करना होवे सै। अर थाम? माँ, वो बस इब काम करके देवर गेल नुई मस्करियां कर रहे। और माँ, काम हो गया? काम करण ही लाग रहे थे, लस्सी कही थी, इसतै कि जाके लस्सी दे आ ताई बाला के। कर लेंगे माँ, क्यों छो में होई रहा करे 24 घंटे? क्या हो गया? मैं छो में ना होती, बात करूँ हूँ मैं। माँ, की बात है? देखिए, बातां में लाग रहे सै काम, रोटी कौन बनावेगा? इसने भी जाणा सै बाहर ने। माँ, सब्जी चढ़ा राखी है गैस पर, आटा गूंद के धर राख्या है। बस चढ़ी रहेगी तो जल भी जावेगी। माँ, तू आराम तै बात कर लिया करे, खाण पीण ने क्यों रहा करे 24 घंटे? भाई, छो में ना आ रही मैं, काम की तो कहूँगी ना, ये तो बातां में सवेरे तै सांझ कर देंगी। माँ, ज्यादा जल्दबाजी में कुछ कोनी होया करे, काम खराब होया करे। इनने बेरा है, रोज का काम सै, कोई नई बात तो सै कोनी, कर लेंगे अपना आप। अरे बना दूँ मैं 5 मिनट में। हाँ, 5 मिनट में कर देगी, जो सवेरे तै सांझ तक ना होया काम इनका। चली जा, तेरे ते दो चार सुनावेगी जब जाएगी। दांदरे तो कितने कड़वा। जा माता, आराम तै बैठ बैठक में अपना। अरे मैं तो गीता में जाऊँ थी, लेट और कर दी ने, चाय भी टाइम पे कोन दे। माँ, सवेरे सवेरे उन्ने न्यू कही थी, 12 बजे तक आ जाओ तेरी सासू। चुप होके काम कर ले। भाई, माँ भी है ना, 24 घंटे इनके सिर पर चढ़ी रहो कती। अरे माँ तो सिर पर चढ़ी रहे हैं। मन्ने न्यू बता, तू 5 साल का बालक बन के रहोगा या बड़ा भी होगा? के हो गया तो मन्ने के कर दिया भाई? करया तो कुछ कोनी, थोड़ा बहुत सोच समझ ले यार। तेरा ब्याह होने वाला है, बालक आला हो जाएगा थोड़े दिनां में तू। अरे इब्बे तेरे में बालक आली हरकत है, बाइक पे बैठ गया, फोन चलाने लग गया, फोन मिला लिया। टाइम होया करे हर चीज का, 24 घंटे नहीं फोन में लागे रहा करते। तो भाई मैं तो फोटो देखूं था, इतनी देर में भाभी आ गई। अरे तो फोटो देखण ना बड़ी तू सरस्वती माता ही, फोटो देखा, आगे गाने गाओ, तेरी आवाज साफ हो जाए, किसी बात करने लग रहा है यार? तेरी बोड़िया की फोटो थी भाई। तो मैं वो ही कहूंगा, बोड़िया उरे आओगी, सारी जिंदगी तेरे गैल ही रहोगी, ठीक है? बढ़िया जीवन यापन होगा, टेंशन ना ले। इन चीजां छोड़ के थोड़ा दिमाग इसी जगह लगा, जो कल काम धंधा करना है ना, उसमें सेट हो जा। भाई, इब तू रहा यार, मन्ने काम करने की क्या जरूरत है? मैं मर गया तो फिर क्या करेगा? नू ना बोलना, इतना बुरा बोलने की किम्मे जरूरत ना है भाई। फिर पागल वाली बात करे, अपना काम पे ध्यान दे। अगर तेरा काम है ना, तेरे धोरे पैसे हैं, तो सब कुछ है, नहीं कुछ नहीं है भाई, ये चीज याद रखी, ठीक है? ये जब तक ये बढ़िया लागे भाई, माँ बापू, जब तक कमाओगा नहीं, कमाना चीज सीख जाएगा ना, उस दिन सब कुछ सही होगा। ये तेरे धोरे ऑप्शन है, तेरे धोरे कमाने वाले भाई भी हैं, बाप। तो भाई, सरकारी नौकरी की तैयारी तो करने लाग रहा हूँ। अरे तो वहाँ नहीं मिले इतने की और कर ले, ठाली बैठे के हो, ठाली तो, ठाली दिमाग शैतान का घर हो भाई। देख भाई, प्राइवेट नौकरी मेरे तै कोनी हो। ठीक सै, तू मेरे गैल चल लेगा राजा, मैं बिठाऊंगा तन्ने। ओहो, बैठी। गर्मी बहुत है। के विचार करया बाबू? भाई, उस बिचौला पै गया था और कह के आया सूं, वो नु बोल्या, माँ दिन में बात मेरी बात छोड़ दे, इस बिचौला चक्कर ने छोड़ दे, सीधे अगले तै बात कर ले। और इस काम ने फटाफट कर दे, ब्याह में रुपये लाख लाग दे, चाहे 2 लाख लाग जाओ बाबू। अरे तो वो कांडा का आदमी सै, वो तू नु सोच ले, मैं बात कर ली उसने, कोई फर्क कोनी। क्या का कांडा का आदमी है, जानू सूं उसने, बोतल में बिकणी आदमी सै। अरे किम्मी कोनी, तन्ने कोनी बेरा माणसां का, और नु ला ले, 5-4 दिन के भीतर नु ले, फेरे फिरवा दूंगा। आ तो कह दे उसने। अरे कह आया, मैं कति कान खोल के कह के आया सूं। अरे घणी देर कोनी, 2-4 घंटे की बात सै, वो बात कर ले, उससे बात नहीं बनी ना, तो मैं खुद डायरेक्ट बात कर लूंगा। और कह दें जी, म्हारा कोई थोड़ी बहुत परेशानी सै और ब्याह तावड़ा मांड लो। मेरी और माँ का नाम ले दिए, नु हार्ट की दिक्कत सै भाई, कोई कोई दिन का। हाँ, हाँ भाई, बीमार सै वा, बेरा कोनी कद के हो जा। तो इससे पहली भाई छोरिया के फेरे फिर जा ना, तो बढ़िया सै। अगले माड़ी मोटी डिमांड कर दे हो ना, तो वा भी पूछ ले उन धोरे। अरे डिमांड तो किम्मी कोनी उनकी, बढ़िया परिवार सै और सारे भरया पूरया सै, रुपया आले सै, नु बोले रुपया नारियल दे दियो हमने तो। बाबू, रुपया नारियल का चक्करा छोड़ दे तू। भूंड अर गंदी बात ना हमेशा पीछे हट्या करे। जितने पीसे लाए जाने ब्याह में, ला दे, अपना आप तार दूंगा मैं। तू चिंता ना करे बेटा, मन्ने तेरे ते घणी चिंता सै, और नू ला ले, तावड़ा तावड़ा यो काम करना सै बस। किस मुंह तै चिंता ना करूं? ओड बात हो रही, चिंता वाली बात कोनी रह रही के? अरे बेटा, बेरा सै जरा सी, तू तो 1 मिनट में कह दे है। अरे तन्ने के, लोग तो मन्ने कहेंगे, पहली माँ बाप का नाम हो सै, भाई तो पाछा हो सै। तू बेटा एक काम कर, मैं तेरी माँ तै बात करूँ सूं, आज जो भी सै ना हलवाई हलवाई सै, टेंट आला सै ना, उसने कहा। फिर वो बाबू, तू इसने छोड़ दे, सारा काम अपना आप संभवा दूंगा मैं। तू जो बात अगले तै करनी है ना, अगले तै बात कर ले। अगले बरात ले आओगे, गोद में ले जाएंगे, कै आदमी आओगे, के लेना सै, के देना सै, क्या की मान करनी, सो काम कर। अरे कर ले बाबू, कर ले आज जा। सन फाइनल हो जाएगी हाँ, यार। तो कर ले जा। तू इसी वो भी ना करे, और घणी चिंता ना करे, कदे बाहर ने बितियो भी भोला है छोरा सै भाई, ये रखो, उससे तो बतलाना पड़ेगा। ठीक है। ना बताओ तुम। बोलो। यो घर में चल के रहा है? क्या हो गया? जद उन्हां नै 2 महीने की कही थी शादी की, इब 15 दिन में क्यूकर ब्याह कर ले? एकदम तो तैयारी किस तरह करेंगे? तेरे पे के जोर पड़ गया फिर? जोर तो घर आळां पे ही पड़ेगा, चाहे थारे पे पड़े चाहे मेरे पे पड़े। थारे तै न्यारी हूँ के मैं? तू बावली तो ना सै? अरे इसा ए तो ब्याह हमने 2 महीने पाछे करणा था, अर इसा ही 15 दिन पाछे करणा है। मतलब 2 महीने पहले की डेट निकली रखी है, तम 15 दिन में ब्याह करोगे तो गांव समाज के कहेगा? के कहोगा? कौन सा चोरी तै ब्याह के ल्यावां हैं, सब के आगे तो ब्याह के ल्यावांगे। अरे मेरी बात सुन, आगे फिर अंधेर लाग गया है और ज्यादा लंबी बात चली जाएगी। अंधेर कोनी लागता, उनका फोन करते ही मन्ने पहले उस पर अपने पंडित पर फोन करके पूछा है, वो न्यू कह किम्मे कोनी लागता। ठीक है, झूठ बोल रहे हैं वे। म्हारे गांव में भी एक छोरी का ब्याह न्यू ही होया था, 2 महीने की डेट टेक का 15 दिन में ब्याह कर दिया था, और फिर सारा सामान लेकर भाजी है वा। मन्ने इस घर की चिंता है, मैं जदे कहूँ हूँ थारे तै, नी मेरे सिर में खाज कोनी। भागवान, तेरा समर्पण इस घर के प्रति मैं समझ सकूं, लेकिन तू इस बात ने नहीं भूलै अक सब एक से नहीं होते। देख, ये पांच आंगली है हाथ में, ये भी बराबर कोनी। बराबर तो ना होती, लेकिन मेरी भी बात मान लो, छोरी में किमे ना किमे कमी पावेगी, जद ये तावळ मचा रहे हैं। तू किसी बात करे, के कमी होती? अरे ब्याह 2 महीने पाछे भी इसा ए होणा था, 15 दिन में भी इसा ए होणा है, बता के कमी होगी? तू तो इज्जत बेइज्जती कुछ कोनी के? मैं भी कहूँ थारे तै नाट जाओ ना, हमने कोनी कराणा ब्याह, म्हारे छोरे में कमी कोनी, हम तो छोरी देख लेंगे। तू पागल है के? इब न्यू थोड़ी ना नाट सके है, रिश्ता हो रहा, सगाई या तो बेइज्जती ऊं भी होणी है थारी, होणी कोनी? ये 15 दिन में तुम ब्याह कराओगे, गांव समाज के कहोगा? मैं न्यू कहूँ, उस छोरी का बाबू इतना शुद्ध आदमी है, देख न्यू हाथ जोड़े खड़ा था जब हम सारे गए, और बहुत इज्जत तै बोला था। और मैं न्यू कहूँ, इसे माणस तै दिवाले का ढूंढेंगे ना, जब भी कोनी पावें। थारी इज्जत कोनी के? अरे म्हारी इज्जत। आधी रिश्तेदारी में जो दूर दूर के रिश्तेदार थे, कार्ड बट गए। इब है ना, बुआ बुआ के कार्ड गए हैं और किते कोनी गए, ठीक सै, और वो भी फोन करके कही है। तो बुआ के भी 10 कार्ड गए हैं, ठीक, और वे 10 कार्ड भी बुआ के सारे, उसमें कितनी बेइज्जती होगी, न्यू तो देखो तुम। कुछ बेइज्जती ना, मैं फोन करके कह दूंगा बस। हमने तो किसी की सुननी नहीं, लेकिन जिस दिन ठोकर लागेगी ना, उस दिन रो के मेरे धोरे ना आइयो। अरे के ठोकर लागी? तू सारी नेगेटिव मत सोचा कर, कदे इस घर की भलाई के बारे में भी सोच लिया कर। इस घर की भलाई के बारे में ही कहूँ हूँ। म्हारे देवर में किमे कमी कोनी, छोरी और भी आ जाएगी, लेकिन 15 दिन में ब्याह करके उस छोरी में किमे ना किमे खोट पाया, या फिर उसके घर वालों ने किमे ना किमे कांड कर रखा होगा, जद वे यो काम कर रहे हैं। तू मतना चिंता करे, तेरे तै बड्डे बैठे हैं, माँ भी है, बड्डा भाई भी है, मैं भी हूँ, हमने बेरा है के करणा अर के ना करणा, ठीक है? आई है बड़ी ज्ञान की देवता बने। अरे जो करना करो, मन्ने समझाणा था। हाँ तो ब्याह नहीं समझना तो ना समझो। ब्याह 15 ही दिन में होगा बस। मेरी तरफ तै कल लो, चुन्नी उड़ा लो। हाँ, तेरा के फर्क पड़ा है? हाँ, मेरा किमे फर्क ना पड़ता, ये जब समझाई तो समझ में नहीं आई। वो तन्ने न्यू कहा, मन्ने चिंता है इस घर की, देख क्यूकर सिंगर का वाचन लाग रही। जब चिंता करी, जब संभाल लिया तुमने। मैं न्यू कहूँ के मैं गलत कोन्या, तू समझण की कोशिश क्यों ना कर रही यार? माँ। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ था के नाम टेंट आळा के धोरै जा आया मैं, टेंट आळा करके आया हूँ दूसरा, क्योंकि जो ये डेट है ना, इसने वो पहला वाला खाली कोनी था, थोड़ा बहुत नुकसान तो है, बाकी न्यू है रुपये किमे उल्टे मिल गए, किमे अगले न्यू बोले भाई म्हारी एट ए टाइम बुकिंग आवा नहीं आवा, सो बात, म्हारे को नुकसान लगा हुआ है। भाई, तन्ने अपनी तरफ से जो कर दिया ना, बढ़िया कर दिया, लेकिन मैं तो आज भी परेशानी में हूँ कि उनने या बात क्यां तै कही कि 2 महीने बाद नहीं, 15 दिन में ब्याह करांगे। इसा के सै? कुछ ना कुछ तो बात है बेटा। माँ, के बात होती, मन्ने न्यू बता। एक बाप जो अपनी बेटी ने ब्याहण लाग रहा है, बेचारा के बेरा किस तरह किस तरह करके काम काढ़े, किस तरह रुपये इकट्ठे करे है। हर आदमी न्यू सोचा करे जल्दी छोरी घर ते उठ जा तो म्हारी टेंशन खत्म हो, अगला घर पहुंच जा, अपना घर बसा ले। सारी रिश्तेदारियां में या बात कह रखी थी कि 2 महीने बाद ब्याह करांगे। अरे तो इब न्यू कह देंगे 15 दिन बाद सै, आणा होगा, वो तो 2 महीने बाद भी आओगा, 15 दिन बाद भी आओगा। इंसान जबान खोल तो देवे कि हाँ न्यू कहना है, न्यू कहना है, न्यू कह तो कोनी समझ में आंदी, रिश्तेदारी में क्या सोचेंगे? के सोचेंगे हमारे रिश्तेदार? उनका तो वो ही काम है, जिसने बिगाड़ना ब्याह वो बिगाड़ेगा, जिसने ब्याह में न्यू दिखा है भाई बढ़िया ढाल निपटवा दे, वो निपटवा देगा। तेरी और मेरी उम्र में दिन रात का अंतर है, इस बात का तन्ने अच्छी ढाल बेरा सै। जदे मैं तन्ने समझाना चाहूँ, कुछ ना कुछ तो बात इसी सै कि जल्दी ब्याह करण लाग रहे सैं। माँ, मैं ज्यादा घाई तो गार हो, बार बार तो कहूँ कोनी। वो बाप ने मेरे ते हिंदी में समझा दी, न्यू बोल्या जी आगे अंधेर लाग जाएगी, सौ बात सै, और फिर उसकी माँ की तबीयत रहे खराब, मैं जिंदे जी देख जाएगी, हमारे तो टेंशन रह जाएगी, के बेरा कद भगवान इसके गैल गलत कर दे। तो बात इसी है, आपां ने ब्याह करना है करना, चाहे 4 दिन बाद कर लिया, चाहे 4 दिन पहले कर लिया, ठीक सै, निपट जाए काम, आपां फ्री हो जाएंगे, वो फ्री हो जाएंगे। ठीक सै भाई, पर मैं तो यही बात तो कहूँ बार बार मैं, कुछ तो है भाई। किम्मे कोनी, चिंता ना करे, जो होगा बढ़िया होगा, ठीक सै। बाळकां के समझ में क्यां तै कोनी आंदी। मेरे दिमाग में उबड़ खाबड़ चाल रहा है ना, मेरा दिल डट रहा। उबड़ खाबड़ तो माँ मेरे दिमाग में भी चाल रहा है, और थारा बेटा समझ में ना आवे किमे भी। ये तो समझने की कोशिश ही ना कर रहे हैं, ये तो सारी उनने की मेर लेवे सै। बेरा नहीं इनके तो पायां तले के आ रहा है, बेइज्जती होगी अपनी, के तो रिश्तेदार कहेंगे, और ऊपर तो देखना लुट पिट गए रुपयां ते भी। ए बेटी, ठीक सै, जो करेगा ठीक करेगा, घर का समझदार बेटा सै, और तन्ने नू बेरा सै, सारी जिम्मेदारी विक्की के ऊपर ही सै। ए तो माँ नू बता ना, मेरे देवर में कमी क्यां की है? ए कमी कोई कोन्या, ठीक सै भाई, हो गया होगा तगाजा, कर ल्यो रे, तैयारी कर ल्यो। मन्ने माँ नू लागे है, उनके किमे और बात हो रही होगी, जद तगाजा करे वे ब्याह का। जो बात तेरे दिल में चाल रही है ना, वाए बात मेरे दिल में चाल रही सै। पर वे नू कहवैं सैं के उसकी माँ बीमार सै, और के बेरा कितने दिन की है। तो कोई बात ना बेटा, वो कह्या करें ना, रिश्तेदार की राजी में राजी, और न्यू कह्या करें बेटी, अगर कच्ची सनाई में रिश्ते टूट जावे ना, उतना ही तो छोरे आले के दुख होवे है और उतना ही छोरी आले के। और के बेरा म्हारे कर्मां में कुछ अच्छा ही लिख्या हो, जा म्हारा रिश्ता इतना जल्दी होता हो। ठीक सै माँ थारी बात तो, पर नू भी कह्या करें, जब छोरी में खोट हो ना तो रिश्ते ना आवे, छोरे के तो 70 रिश्ते आवेंगे। बात उस बात की ना है, दुख तो इस बात का है, अर रुपये ते भी लुट जाऊंगा, तड़कै नै जा किमे बात होगी तो इज्जत भी गई। तू बावली हो रही के, किसी बात करे सै? न्यू कह्या करे, सोच अच्छी रखो, सब कुछ अच्छा होगा। Our new बता, बनाया के सै? तोरी की सब्जी बनाई है। तो घाल ले ना रोटी, मैं या पाइप समेट के आऊं सूं। आ जाओ, घाल लो। के सोच में बैठा भाई? सोच तो सही माँ। या के मिटे? न्यू टेंशन हो रही है, कदे खर्चा भी ला दिया ब्याह में, अर या स्याणपत अपणा मैं को लिकड़ जा। तम ब्याह की तैयारी करो, अगला काम मेरा सै। माँ, या छोटी बात कोन्या, बहुत बड़ी बात सै। मैं तो न्यू कहूँ डॉक्टर ने देख के ना, अर गिरांद कटवा दे। तू के सोचे है, मैं 20 ताईं गिण जाणू सूं? आई समझ में? गई थी डॉक्टर के। फिर के रही? के आगी, अपणा हमू लेगे ने। चेकअप करके, सारे टेस्ट करके ने, रुपये लागे, डॉक्टर बेरा के बोला? जै इब किमे सफाई उफाई किमे करवाओगे छेड़खानी टाबर के लिए, तो एक जान बच सके, चाहे टाबर बचा ले, चाहे भाई, असल टाबर तो के बचा था, पर या मर जाएगी। तो मरण दे, कटण दे ना बीमारी ने। अच्छा। अर या मरगी, जीगी, तो आगे माँ ना बन सके। मैं तो कहूँ निकम्मी औलाद मर जा तो ये बढ़िया हो। अरे बेटा, थम न्यू करो, अपने काल नै अगले ने जब बेरा पाटेगा तो उसकी बात भी सोच ले आगे की माँ, उड़ै की भी सोच। अरे तो इतनी लंबी चौड़ी कथा कोनी, ओड़े चली जागी तो अगला का बाजेगा अर ढकी जागी। बिना काम की क्यों बिना काम जमे करूं ढुकेड़ा बेटा, तू मान मेरी बात, ठीक सही बे। आपे दिन कम ज्यादा हो जाया करे। कुछ भी अर उड़ै जाए पाछे किमे गोली दवाई ले लेगी तो न्यू हो जाएगा, इनका से गड़बड़ हो जाएगी। धोखा तो धोखा ही हो है माँ, किसे गेल करे ओड़ा गलत धोखा तो भाई माँ गेल तो जिद की या टींगरी जामी थी, जिद का होने लग रहा सै। भगवान ने दे दिया धोखा तो, ऐसी कुलछणी टींगरी जामगी, इसके ये मन्ने पाप डबो धकोणे पड़ रहे सै, हैं, अर देखी जाएगी, मन्ने तो नरक में भी जगह ना मिले। मन्ने तो अर जे किमे करवा दिया तो हत्यारण माजूंगी। रोणा वही ढाल के निरभाग टींगरी म्हारे घर में कित तै पैदा हुई है जमा, हैं? मन्ने तो ये संस्कार ना दिए भाई, मन्ने तो कदे इसी शिक्षा ना दी। असल में तो कोई माँ ना देवे इसी शिक्षा। काम हो रहा, सूधी छिपकली बोल्या माच्छर घणे खावैं, मन्ने भी कोन लागे था कदे, ना तो इस गेट तै बाहर कोन लिकड़न दूंगा। मेरे भी न्यू थी माँ, कोई बात कोन, छोटी बाहण सै, आ जाया करे, बालक पढ़ण लिखण भी जाया करे, बारी सवेरी भी घूमण जाया करे। तू के सोचे? मन्ने के बेरा था न्यू रांद काटेगी। तेरा ही खून कड़वा है, मन्ने भी अच्छे ना लगे, मन्ने भी कदे बाप दादा के काम ना देखे, अर ना कदे थारे देखे तेरा बाप। देख लिया, मैं अपना संभाल लिए, मन्ने तो न्यू बता दी। तू न्यू कर, तावला अपना ब्याह की तैयारी करो, टप देसी बिठा देंगे। आगे किमे हली चली होगी तो अगले आप कोटेंगे। चल, वो कागज दे दे, पहले टेक रखे हैं, बाजार में जा आऊंगा एक बारी। किसके कागज ले हो? अरे कह के गया था मैं तने, मैं काढ दियो कागज, वो कार्ड भी छपवाने रे कई काम सै ब्याह के। थे तो समझो कोनी, थारी माँ तो हो रही है पागल। तो फिर भी इस बात को करे दाबां भी, के करां, तू बता दे, तन्ने के अच्छा लागे सै? उठे जेल में चला जाओगा, पुलिस केस हो जाएगो, फिर कड़े जाओगा? तो मरवाओगी, तू ना जिकरा करे। माँ आगे ए बात कह गया हूँ मैं कि धोखा करना किसे गैल गलत हो है, फिर ना मानदी, के करां, तू बता। तो थे तो समझोगे नहीं, माँ तो काल ने कुछ भी करेगी बेटी के लिए, तो थे समझोगे कोनी की? समझना तो पड़ेगा। के करूँ फिर ये? अर सफाई सफाई ना करवान दे, जेल वाला कोई चक्कर कोन्या, ब्याह के काल मैं कर दूंगी सारा काम, दवाई ववाई दे के। तो फिर करे ना, कद करेगी, कद करेगी बता? मैं तो आज ही कर दूंगी। जिस ढाल तू कहण लाग रही ना, इतना आसान काम ना है। माँ ने बेरा पाट गया ना, तेरी चुटिया पकड़ के मारेगी फका के ना। अर जिन दवाई तू बात करे ना, बैन है वो, प्रतिबंध है उन पे, समझ में आई बात है? तू पक्का जेल में भेजेगी हमने, मुँह तो के बेरा बचे जावां। देख लो जी, आप अपना काम करना है जो कर लो, आप अपना देख लो, अगलों को सच्चाई बता दो बस, और कुछ ही नहीं जानती मैं तो। ठीक सै, तन्ने जानना भी कोनी, तेरा काम तै काम रह, ना बेरा तो सही। तो मेरा से क्यों माथा फोड़ी करो? देख, क्यूकर मस्ती तै फोन चलाण लाग रहे हो? तो क्या हो गया भाभी, फोन भी चलाना छोड़ दूं के ब्याह के चक्कर में? देवर, मेरी माने तो नाट जा इस ब्याह तै। के कहण लाग रही भाभी, तन्नू भी बेरा के शुभ शुभ बोल मुंह तै, इतनी मुश्किल से मेरा रिश्ता होया है। मुश्किलां तै के रिश्ता है, उम्र निकल गई, अक साढ़े साती चाल रही तेरी। तो उम्र लिकड़न की के बात होती भाभी, खुद का ब्याह का तो सबने चाह होया करे। चाह होया करे देवर, 2 महीने बाद का ब्याह, पहले करन लाग रहे हैं, तेरी फोन पे बात होवे है, किस हिसाब तै छोरी चाल रही हो, के चालेगा? कल ने इसा ना हो तड़कन किमे गलती हो जा अर भुगते फिर। देख भाभी, मेरे तै कह 100 बै तू किम्मे भी, पर मैं उसके बारे में किम्मे भी नहीं सुनूंगा गलत शब्द। और रही बात ब्याह की, मतलब वा इतनी बड्डी होगी, मैं किम्मे नहीं लागती? लागदी क्यां तै कोनी, तो तू उल्टी बात करण लाग रही है। तन्ने नु बेरा उनकी के मजबूरी है, उसकी माँ की आसंग कोनी, बीमार सै, हार्ट की पेशेंट है। ठीक सै, सबका मुंह पे यो यो रहा, बेरा ना के चक्कर है देवर, मेरा दिल गवाही ना देता। जैसे किमे ना किमे अनहोनी होवेगी। भाभी, मैं तेरा हाथ जोड़ूं, देख मुंह ते शुभ शुभ बोल ले, ठीक सै ना, किमे अनहोनी कोनी हो, अनहोनी होगी। थम खुद रंग चाना कर रहे, थम तो इस तरह पड़े हो जण तो कोई इस घर में काण हो रही है। अच्छा, और किमे? छोटा होकर घणा बोलने नहीं लाग गया। शब्द बेरा के के बोले है, के काण हो रही है घर में? और के तो थारा 1% भी रंग चा कोनी मेरे ब्याह का। जाके बाजार में किमे शॉपिंग शॉपिंग कर लाओ। रंग चाव भी खूब है, गीत गात भी गाऊंगे, नाचांगे भी, लेकिन भीतर ने बेरा के बात खावे है। इसा के होया अचानक? ऊपर तो बेरा कर्जे में डूब जाओगे। और कौन फिर डूब जा कर्जे में? सबके साई के रुपये दे रखे 2 महीने बाद के, कार्ड छपवा रखे 2 महीने बाद के, इब उन ते एडवांस भी दे दिया, वो भी कह रही फालतू देने पड़ेंगे, क्यों तकाजा ज्ञानी करवाने। देवता, घणा ज्ञान है भाभी थारे में, किम्मे फर्क कोनी पड़ता, 1000-500 रुपया फर्क पड़ेगा। ले साई दी, अगला न 20 दिन पाछे काम करना था, वो और 15 दिन पहले कर देंगे, यो है तो फर्क पड़ेगा। सही बात है, बड़ा भाई का हाथ जब कुहाड़ी बाजे है ना, जब नोई कह दिया करे। ठीक है। मेरे ब्याह में खर्चा होता है तो देखा कोन जांदा के? अरे मेरे तो बड्डे और हैं दो, उनका ब्याह में बापू ने इतना खर्चा करा था जिसकी कोई हद कोनी। मेरे ब्याह में तो उनका आधा भी कोन लागण लाग रहा। मन्ने ना समझावे, बेशक तो नाते में देवर लागता, बालक की तरह रख्या मन्ने, आगी समझ में? तो फिर इब के मेरा जो दिल में बात थी ना, अब बात दिखे। ना, इब के बिजली पड़गी, नू तो बता दे। मन्ने नहीं बेरा, और मैं तो यही बात चाहूँ, बढ़िया है, घर बसाओ, बढ़िया तरीका ते रहो। जै काल ने किमे कहानी हो ना, तो फिर मन्ने नू मत कही, भाभी तने कही थी पर मन माननी कोनी। ये सुन मनाइयो तमी। कहानी बना रहो और क्यों यार, हम सुथरी ढाल ना रहो, घर बस गई। इनका श्रृंगार कोनी हो, लुगाई पता तो बहुत भूंडा काम सै। थोड़ा छो में कह बाबूजी भी लिकड़ के आऊंगी, वो गाड़ी बाट देखण लाग रही सै। अरे तेरी माँ ने इब तो कह के आया था, तेरी माँ भी भीतरे सै, इतना बेरा सै लुगाइयां का, 2 घंटे ला दे सै। तो मैं भी यह बात कहूँ हूँ, करड़ा करके कह दे जी, जांगी लिकड़ के ने। अरे करड़ा के मैं कही कौन सा तेरी जान में? अब मैं खाम खाम जुलूस कढ़वा रख्या सै, कदे किम्मे रह जा सै ना, कदे किम्मे रह जा सै। अरे ब्याह कैसा है सांग हो सै भाई, तन्ने कोनी बेरा, कदे वो चीज भूल गए, कदे वो भूल गए, कदे पावे कोनी, किसे ठा के धर दे सै, इसी ये तो छोरी होगी, इसी तेरी माँ होगी। ब्याह नहीं सा था, मैं 2.5 किले में टेंट कोन लगवाया, ठीक है, गिनती के 70 आदमी जुड़ रहे हैं थारा पे, फिर भी कोनी काबू में। 70 आदमियां में हो जा सै, किसी के बालक आ रहे सै, कोई छोरी आ रही सै, कोई सामान नींद नींद करते नींद। और भाई तो नाट्या था ना, पार्लर में जाने की जरूरत क्या थी? अरे कौन 2 घंटे तो उड़ै लगा के आए नाटते नाटते। अरे नाटते के रुपये भी लागे, टाइम भी खराब करा, मानना तो कोनी। खाम खाम। और तू भी सै ना, थोड़ा जानिए देखे, थोड़ा प्रेस तो कर लिया कपड़े का। ये रिंगटी मेरी बुआ वाली आ रही है, गल्ला चढ़ा रखी बेमतलब में। हाँ, जिद्द तो कर लो। अर तू औरां ने क्यों को, तेरली बहू भी तो सै भीतरे, तो उसने को कहंदा ना, मन्ने कहण लाग रहा। उसकी कोना गोल करदा कोई, ठीक है? हाँ, गोल क्यों करे ना? पै, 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 पै करके रह, जैसे सुनाई करे तो उसकी घर में चाले सै। चाले के, वा आप शहर की होगी, हैं, उसने आप न्यारी पाओ हैं। बाबू, इस घर में उसकी गिनती कोना, मन्ने बेरा है, वा थोड़ी शरीफ सै, अपना टाइम काट रही सै बोल बाली। अरे तो शरीफ की तो हम कहते नू कहाँ बदमाश है, लेकिन नू ना नू तो सै, और ऐसे करना है, वैसे करना है, ये करना, वो करना। राग ये बताओ हुआ। हैं? राग ये बताओ, उन्होंने कही तू किट लिया, ये मैं सारा आड़े कर दूंगी। केसी टीसी कराने गए थे उड़े। अरे भाई, ये लुगाई कोनी माना राम की भी। तू भेज दे ना, गाड़ी हॉर्न बजाण लाग रे। हाँ, ठीक सै, तू ना डांट, मैं भेजूं सूं, सुना इसके स्याणी। तमन्ना, देख बेटी, आड़े तई मन्ने तेरा साथ दे दिया है। इब आगे अपनी जिंदगी जीण का तेरा काम सै। जे भूल के भी भनक पड़गी ना उनने, तो मुश्किल हो जाएगी। काकड़ी ते बीज भारी हो जाएगा, बेरा ना लगण दिए। माँ, मन्ने तो डर लागे है। मैं तो पूरी कोशिश करूँगी कि उन्हें इस बात का बेरा ना पाटे। हाँ, यही बात तन्ने समझाना चाहूँ हूँ कि तन्ने यो काम कर तो दिया अर मैं भी इस पाप में शामिल होगी, पर बेटी, आगे तू ध्यान राखिए तेरा। ठीक सै माँ। इसी कुसी की खाण पीण की चीज न जी करे ना, तो अपना मन मार लिए। ठीक सै? ठीक है। हाँ, कुछ दिन हो जाएंगे ना ब्याह ने, जे पाछे चाहे नहीं हो जाओ, कोई उजागर हो जाए, बात बता दिए। मेरा तो बार बार यो ही समझाना है, बेटी, तेरे बाप की तो शर्म ना राखी तने, पर अगले की राख दी, इतनी एक राख दी तू। हमने दाबण में कौन कोशिश ना करी, तू बता दे, कित हमने तेरे खिलाफ चाले हैं? हाँ माँ, तन्ने बहुत करया मेरे खातर, पर या चीज के लुकण की है, के बेरा कदे उन्हें बेरा लाग जा। फिर तो तू एक काम कर बेटी, ले फोन और तू उस बटेऊ ने बताए दे, अक मेरे पेट में बालक सै और किसे का, और मैं तेरे थोपना चाहूँ सूं ये पाप। माँ, मैं न्यू ना कहती, मैं न्यू कहूँ। मानदी है कोनी तू, मैं के कहना चाहूँ सूं? अक महीना 20 दिन, 1.5 महीना हो जाए ब्याह ने, जिब न्यू कह दिए, अक मेरा, मैं उम्मीद सूं, के बेरा अगले न्यू सोचे, अक म्हारा ही का सै। फिर तेरे तो बेरा लाग जाएगा, बेरा लाग जाएगा। तेरी चिंता कोनी हमने, मन्ने चिंता सै तेरा बाप की पगड़ी की, उसका दाग लग जाएगा 1 मिनट में। न्यू सोच। ठीक। तेरा बाप जे पंचायती ना होंदा ना, तो तना कदे के घेटी में अंगूठा दे के मार दे ना। तने बेरा कोनी हरीश कितना कसाई सै। अब के करण लाग रही सो? आ जा। बाहर देखण लाग रहे से बगैर। बैठ जा। बैठ गया। इस टींगरी ने समझाऊं सूं। गाँव समझा दी होगी। हाँ? समझा तो दीजिए, मानेगी तो। छोरी, ये बेटी मेरा ध्यान राखिए, या इज्जत सै ना, इसने राख दिए बस, ना तो सै ना, इतने जोगे बोल रहा। बाबू, बाकी इसा कोई काम ना करूँ जिससे तने आग झुकानी पड़े। अरे कसर भी के रह रही सै, तन्ने माटी छेतने में तो कसर कोन छोड़ी। के करां, हम जीवां जरूर सां, लेकिन तम जिंदे जी मार दिए। इब तो एक कसर रह गई बेटी। ले गया तलाक। हाँ, ठा के झोला झंडी, तेरे बाप को बाहर ना आगे बैठ जी। बस इज्जत बेइज्जती सारी आड़े खत्म हो जाएगी। हाँ, किमी तो नाक कट रही सै, हाँ। और दाऊं कट जाएगी। ना माँ। तन्ने कोई किमे ना कहवे, सीधी मेरे पे उंगली उठेगी, अक इसकी माँ रांड ने किमे ना सिखाया, इतनी तो राख दे। अर इब उड़े ध्यान राखिए, तेरी सासू की सेवा करिए, कोई उलाहना नहीं आना चाहिए उड़े तै। हमने नू नहीं सुना, अक भाई इसने यो गलत काम करया है या काम कोन कर दी या नू करे सै किम्मी भी। आड़े जो हो गया सो हो गया, के करां? स्याणा। औलाद रहेगी, ना तो जी तै मार दूंगा। गलतियां की तो भरी पड़ी सै, पर इब अक्कल आली रह जाएगी, वही बढ़िया। हाँ, आगे भी नू सै, अक सुथरी माटी पड़ जाएगी अगली बात पे, तो भी नू सै जीण जोगा राह हो जाएगा, ना तो जीण का खाना कोनी कोई। आए माँ, तमने तो इतनी सुना दी, एक के तो गलती हुई होगी मेरे पे। यार, एक गलती सै, छोटी सै यार। या गलती कोनी, बहुत बड़ी गलती सै। इंसान का इज्जत हो सै और इज्जत चली जा, तो फिर उस पर रह भी के जा सै। मेरे ठोकर लाग गई, एक बार गलती हुई ओड़ी की, दोबारा गलती मैं करूँ कोनी। इब हम न्यू कहवां सां बेटी, ढक्या ढोल सै ढक्या रहे। यह तो समझाण लाग रहे सां, आगे ध्यान राखिए। आगे जे इतनी भी शिकायत आगी ना, तो जी तै मार करूंगा, मन्ने कोन चाहिए इसी लायक। आ जाओ। आए, न्यू बता, थारा काम निपटेगा कि ना निपटेगा? हाँ। कदे तो ढंग का काम कर लिया करो। ले आई माँ, होगी तैयारी। चल उतार ले उसने गाड़ी में ते। कड़े जा रही थी? तेरे सिंगार कोनी पूरे होंदे। सिंगार कोनी माँ, उनका कमरा सही करूँ थी। कमरा सही करूँ। बहू बारणा गाण न हो रही सै। ए पहले खड़ी होया करो, एक आधी लुगाई ने बुला ल्याओ। माँ, ठीक सै, लुगाई तो बाहर नहीं है, और बाहर नहीं के करेगी? आपे ही तार ल्यां, सबने बेरा पहले मोहल्ला में बात बनन लाग रही है, तगाजे ते ब्याह कर दिया। फिर चालो नै, आपां तो तारनी पड़ेगी। आ जाओ। आ जाओ। तीन तीन बहुआं की सासू बन रही, छो में ना आया कर। सुना है के? आज ना बहू आगी, मेरी सासू की बेरा ना की ढोबरियां में बड़ी रहेगी। माए, भाभी। असल में तो माँ की हाँ बेटा। सो रहे हो? गाड़ी में उतर के अपने आप आ लिए याड़े ते। अरे तो कोई बात ना, थोड़ी बहुत बार हो जाया करें। तो मन नई बहू आई है, के सोचेगी? चुप हो जा। ले बेटा। ए माँ, पहले थोड़ा सिला दे, तुम भी और बड़ा होगा, समझ में कोनी। तू एक बार टिक्का करके जदे तो सिलाऊंगी। हाँ, हाँ, टिक्का पहले, टिक्का। तन्ने के बेरा भाभी? तू मेरे सिर पर हाथ फेरे है के बार? हाँ, मन्ने ज्ञान है सारी बातां का, पागल कोन्या। जाओ देवर। की हो गया तेरे? कोई बात ना बेबे, हो जाया करे। एक तो गर्मी माँ, ऊपर ते ब्याह शादी का काम। हाँ ले कोई ना, गर्मी के आग पड़ा है, तमने बताऊं बात मैं, हैं? आजा बेटी। चुप हो जाया करो थोड़ी देर। मैं तो हेलो। हाँ जी सर, आज ही आना पड़ेगा जी। ठीक है सर, मैं एक बार बात करके बताऊँ आपने घर में। क्या हो गया? Okay sir. क्या होया देवर? भाभी, मेरा सिलेक्शन हो गया आर्मी में। हैं? अरे, ओके, के वाह, वाह, कांग्रेचुलेशन। ये मैंने हुई बॉडी आगे कदम ना मारे, घर में सूप पड़े हैं। माँ, मेरा ज्वाइनिंग लेटर आ गया और आज जाना पड़ेगा। कोई बात नहीं माँ, तैयारी करेगी। चल देवर, भेजेंगे तने। न्यू क्यूकर बावली बात करे सारा कुणबा? बहू ने घर में पैर भी कोन धरा, जाने की तैयारी कर ली। अपना घर परिवार छोड़ के आई थारी खातर या। डट जाएगी बे। अगला की जिंदगी बनन लाग रही, तन्ने तो बात आवे है। रोज रोज मौके थोड़ी आवैंगे इसे। कै साल हो लिए भाभी मेहनत करदे नी, तन्ने खूब अच्छी ढाल ते बेरा इस बात का भी। तो ये अंदर तो चल लो, गेट पर खड़े होके सारी बात करोगे। हाँ, करवाओ इसका। तो भाभी सारे ना मजिस्ट्रेट मत बण्या करे, एक आधी बार म्हारा भी दिमाग चाल लेण दिया करे। अरे कर लेण दे इसके मन की, नो तो इसके बस की कोनी। आजा बेटी। इसके पीछे तो सुनता मुंह ना चढ़ाओ भाभी। तू आगे न हो ले, नहीं बोड़िया के पाछे हाथ ला रही है, ये धक्का लाओ इसके। आगे पहले इतना शुभ काम हो रहा है। माँ, माई। अरे, ये इसा सलका कुर्ता, इसका प्रेस मार ले रे। उन्हें कड़ै प्रेस करनी आती तितरपंखी ने, उस वाले के कदी मैं करूँ हूँ। बहू ने किमे ना कहवे, बतेरी अच्छी सै। तू इस बात ने छोड़। करे वो करे, तू क्यां तर भाज्या आया, तू बता। मैं तो नू भाज्या आया हूँ, मेरे तो एक बात समझ में नहीं आई। क्यों करे? या अपना तमन्ना रिंगटी। हैं? शुभ सै का शुभ सै। इब किमे तो नहीं कर दिया है? करया कोन्या किमे। तो? देख, उस घर में पाँव पड़ते शायद है ना, बटेऊ नौकरी लग गया। अच्छा। हाँ। अरे भाई, यो काम तो चोखा हो गया। बटेऊ नौकरी लग गया, निहाल हो गया। ये बताओ तुम माँ बेटा। तेरा जमाई नौकरी लग गया। अच्छा, ये तो बहुत बढ़िया बात हुई। नू मुंह ना बाहो बाबू, इन बातां में किमे कोन धरया, अगली और सुन लो मेरी। हाँ। अगली के है भाई? ड्यूटी पे उसने इब्बे जाना पड़या, तुरंत खड़े पां। हाँ। हाँ। नू किस तरह? फिर ब्याह तो पहला आ रहा था कि उसका लेटर लाटर? मन्ने के बेरा के पटमेली पड़ी है। हाँ। अरे तू तो नया नया ब्याह हो सै कि 5-10 दिन, 15 दिन। तू 5-10 दिन गए है, रात को टपण दिया ना, अगले दिन कोन टपण दिया। सरकार का तन्ने बेरा कितना तगड़ा काम सै। ये तो भाई उनका तो ऑर्डर मानना पड़ा, देख बेटा। तो फिर? अरे फिर ठीक सै, कर लेगा ड्यूटी, बढ़िया सै, छोरी ने आराम हो जाएगा। ओ बाबू, जा, हुक्का पी ले, कर ले। हुक्का के पी ले? तन्ने कोन्या हम जो बतलावां, तेरे कोन्या पल्ले पड़े, क्यों खामखां बीच में फांसरे तोड़्या करे? सही कहो भाई। पल्ले कोन्या पड़े, तू बोल, मन्ने समझाओ सै, स्याणा। साइड दिवाली खा राखी। कई बात इसी हो, लुगाई आदमी तै लको के रख लिया करे। अरे न्यू सोच ले, मन्ने तेरे तै किमे न किमे लको के रख। नू थूक बोलण में किमे कोनी आवे। कैसे तू बता दे ना, अरे घरआली तो आदमी ने नहीं बताओगी तो और कौन बताओगा? समझा दे माई ने, मेरी कोनी सुने। भूंडली बात बताऊं के? लुगाई ने खसम तै यार प्यारा हो सै, खसम की तो सारा चुगली कर आवे। और वा यारियां की ना बता कर खसम आगे, इब टिक जाएगा। जा पी लियो, कमने छोरा। यार, कोई तो बतला ले भाई। तारी के बतलाना होता, उस अगला ढोल ने कुण ढकेगा ही पे? बटेऊ तो चला जाएगा ड्यूटी, किसका जुम्मा लाओ उस टाबर ने? जो बात नहीं बनी, उसका तो क्यों रामायण गा रखी सै तमने? ठीक सै बाबू, हम बतला लेंगे, तू जा। ठीक सै बेटा, थारी रामायण मेरे तो कोई समझ में आई, बतला लो तुम, के बतलाओ। ताश पीटणे हैं तन्नै, जाके पीट ले। मैं न्यू पूछूं, इस जीभ नै डाट ले, पता तेरे लिए बात रोला रुलगी, इस तै समझ में कोनी आई। नहीं, मन्नै तो इबे बांगड़े बांगड़े इबे तोड़ के गेर दे रे। तू मन्नै मरवा के छोड़ेगा के बेटा, क्यों बतावै इसकै आगे? तो माँ, एक बात बता, सारा दिन उड़ै होक्का पींदा हांडे जा, माड़ा मोटा घर का भी तो ध्यान होणा चाहिए। बेटा, इस बात का तो मन्नै भी डर सै कि वो आलेपण किसके सिर लागेगा, जब बटेऊ चल्या गया तो। पर के करां, उन्नै न्यू भी नहीं कह सकदे अक इस बटेऊ नै ड्यूटी पर ना भेजो, रुजगार का मामला है। अर ड्यूटी पर नू थोड़ा, मतलब, दो दिन खातर गया, के बेरा साल में आवै, 6 महीने में आवै, नू भी तो तसल्ली कोन्या। 6 महीने की तो ट्रेनिंग होया ए करै, सीधी शुरू में नौकरी लागे, 6 महीने में छुट्टी मिले, कित्ते भेज ले चाहे। के समाधान घालणा, के नहीं घालणा। ग्रुप डी में लागे ना, बाहर भेज दे उन्नै भी। तू फूक दे ना माँ ग्रुप डी नै, मेरै टेंशन हो रही है, आप नौकरी हम पड़ी ही थी। तो बेटा मैं के करूँ, न्यू बता। किमे ना करै। मेरे हाथ में के बात सै? और रबड़ी बनाई थी, दो प्याज काट दे, मैं पी लूंगा। आ जा। गर्मी में पाट गया फोकड़ा। सब किमे, भूख भी मिटा दी छोरी, तीस भी मिटा दी। तमन्ना, नाराज होण की जरूरत ना है अर ना चिंता करण की जरूरत है। कोई बात कोनी, नौकरी ए तो है, अर आज चला जाऊंगा तो नू थोड़ी कहूं मैं कोनी, आ जाऊंगा महीने 20 दिन में। ये आपकी कोई बात हुई? नया नया अपणा ब्याह होया है अर आप जाण लाग रहे हो। तो यार, पेट का भी तो सवाल है। अर तन्नै बेरा है, मैं सरकारी नौकरी खातर कितने दिन पहले तैयारी करण लग गया था। जब मैं आठवीं क्लास में था ना, जिब मेहनत करण लग गया था नौकरी खातर। तो पागल तो कोई कोना, आप कह दो उनते कि भाई मेरा ब्याह होया है, इतने तो वे भी समझदार होंगे। कर ली मन्नै बात, तेरे बिना ए कहे। जब बाहर फोन आया था ना, उल्टा आगी भीतर, दोबारा तुरंत फोन मिलाया था। मन्नै सारी बात बताई थी, लेकिन अगले नै सिर्फ एक ए जवाब दिया है, ड्यूटी तो ड्यूटी। घणे नहीं तो 4-5 दिन तो डट जाओ। आड़ै ना तो मैं किसे नै जाणती पिछाणती, मेरा जी क्यूकर लागेगा? किसी बात करण लाग रही तमन्ना? पूरा घर, परिवार अर इस घर के एक एक आदमी सारे तेरे तो अपणे तो हैं। अरे कोई पराए थोड़ी हैं, ब्याह हो गया है तेरा इस घर में, भाजगी थोड़ी बढ़ रही है यार। बोलै क्यां तै कोनी, घणी शर्म आवै के तन्नै? के बोलूं इब मैं, जब आपने जिद बांध राखी तो जाण की। यार नौकरी है, तन्नै बेरा यार, जै आज ना गया ना मैं, तो अपणी नौकरी तै हाथ धो बैठूंगा। उनने साफ साफ कही है, rule is rule, rule सब खातर सेम है। अर पूरा बैच बणाया हूँ भी, अगले नू बोले, तन्नै किस तरह छोड़ दिया एकले नै? ठीक है जी, जाओ आप। सुण, माँ का ध्यान राखिए, अर घर में सबकी इज्जत करणी है, बड्डे छोटे तारे किसे तै मान सम्मान देणा है। ठीक है, ज्यूकर आप कहोगे, मैं न्यू ए कर लूंगी। कल नै मन्नै नू सुणन नै ना मिलै। के हो रहा है तेरा, किमे बात है के? तबीयत डाउन है? ना। यार, इस तरह तो ना आया करे, जिस तरह तेरी हालत हो रही है। इसी किमे बात कोना जी, आप टेंशन मतना लो, हो जाया करे। ला, मैं दवाई पाणी लेके आऊँ के किमे? ना, ना, ठीक हूँ मैं। गेट में भी जब एंट्री करी, जब भी तेरे याए दिक्कत थी, भी तेल तेल चढ़ रहा है, और किमे बात बता तो दे किमे। ठीक हूँ जी मैं, हो जाया करे। मन्ने तो ना लागदा तेरा हाल देख के तू ठीक है। किसी बात करण लाग रहे हो? और क्या लगा आपने? कुछ बात कोनी, आप पैकिंग कर लो, आपने वार हो जाएगी। ठीक सै, अपना ध्यान राखिए। ठीक है। मान ना मान माँ, कमी तो सै किमे। अर एक बात बता, नॉर्मल आदमी इस तरह उल्टी कर लेगा? ये ब्याह का काम सै, तळा भुना खाया गया होगा, तन्ने बेरा ही माँ, मेरे तै बड़ी है तू, और मेरे तै ज्यादा समझ है तन्ने। तला भुना खाए हुए में चल ठीक सै, उल्टी लग जा, लेकिन नू थोड़ी खा। वा तो पैर भी इस तरह धरण लाग रही थी जणू, मन्ने तो बोलते हाण भी शर्म आवे है। अर वा खुश लागदी कोनी मन्ने शादी तै। या बात तो ठीक कह सै तू। चेहरे तै मन्ने भी किमे और ढाल लग गया, और शरीर की बनावट भी कुछ और ढाल हो रही है, जिस तरियां की कोई पेट में बालक नहीं होया करै लुगाई का। वो अपने आप कह दी, देख माँ तन्ने अपने मुंह तै। मन्ने भी यो ही लागे है। बाकी विश्वास करना ना करना वो तेरे ऊपर है। ना बेटा, फिर नू किस तरियां मान सकां? हाँ, एक दिन ब्याह नै होया सै, यो काम कोई ऐसा कुछ ना है। देख, कितना ही दिमाग चला लो, कितना ही दौड़ा लो। उल्टी तो लग रही है माँ इसके, तो आप एक काम तो कर ही सके ना, उल्टी के बहाने तै भाई तेरी तबीयत खराब हो रही है, हॉस्पिटल में ले जाके इसके वो छोरी तै चेकअप करवा दो। किसी बात करण लाग रही सै रजनी, पर मन्ने थारे ते इस तरह संस्कार थोड़ी ना दिए जब तै थम इस घर में आई हो। अक किसे के लिए विश्वासघात करां हम ना। चोरी तो चोरी होवे है, चाहे वा क्या चीज की हो। कोई नहीं माँ, देख लो जिस तरह तमने ठीक लगे। मैं तो बस तमने बताऊं थी, अगर वैसे नहीं कर सकते तो फिर चोरी छुपे सही। मैं तो थमने बताऊं थी बस माँ, और क्या पता बात कुछ और हो, हम वैसे ही गलत सोच रहे हैं। चिंता ना कर, भगवान सब कुछ ठीक करेगा। हर एक काम करिए, देख नई नई आई सै, राजी खुशी रहियो। मेरा समझाणा किसे और बड़ हो जाएगा, अर वा बुरा मान जाएगी, क्योंकि न्यू कह्या करें, नए नए बालक गेली अगर दुरानी जिठानी जितनी सुथरी ढाल रहेंगी ना, उतना ही बढ़िया सै, क्योंकि मेरा स्वभाव और ढाल का सै। माँ, फिर पाछे नू ना कह दिए, मेरी छोटी बहू भड़का दी। हाँ, आज तक कही सै कदे, ये मतलब सुन के उठेगी है ना, कदे राजी खुशी उठी है के मेरे धोरे तै? दो दिन तो माँ सुनी नहीं ना, तो आदत पड़ रही है थारी सुनने की। थारे खातर सही कहूँ सूं, ना मन्ने के ले जाणा सै, नू सै, थमने मेरे जिंदे जी सब में बेरा पाट जाएगा। मैं तो काल मरी और परसों दूसरा दिन। माँ, नू क्यों बोले है? जब तक तू जीवे है ना माँ, जब तक ही हम तेरी सुन रहे हैं, ना तो तेरे मरे पाछे 70 सासू खड़ी हो जाएगी। जदे थमने समझाण लाग रही सूं, आस पड़ोस में जाओगी, लिकड़ोगी, जद बेरा पाटेगा किसका के व्यवहार सै। ना माँ, तू ही चली जा, आस पड़ोस ने तो तू ही संभाल ले, हम तो घर में ठीक सै। चल ठीक सै, तेरे ते जितना काम कहा गया है ना, उतना कर तू। ठीक है। सै, और जा संभाल ले। ठीक। देख, वा भी दुखी हो रही होगी। मैं थारे कानी आऊँ थी। यो के, मैं तेरे धोरै आऊँ था, तू मेरे धोरै आऊँ थी, के कह दी बता? पहले आप बताओ, क्या बात थी? ना, पहले तू बता, लेडीज फर्स्ट। अच्छा, मैं तो कहूँ थी, ब्याह तो सुथरी ढाल निमट गया, पर यो के कुलदीप ने ठीक करया? के बात, गलत के कर दिया छोरा ने? राज बहू घर में आई और थमने सारा बेरा है। कहण फिर नू कहोगा, के बोले तू मेरे मुंह पे? मन्ने बेरा, तू नू कह के आज बहू घर ना आई, आज वो चला गया। हाँ। एक बात बता मन्ने, बहू किधर जाएगी बात? बहू तो कित्ते कोनी जावे, तो नई नई बहू कन दो चार दिन डटर अच्छे लागे। अरे तो दिमाग इतना तो लगा, भगवान ने मौका दिया है, इतनी बढ़िया जगह पर नौकरी दे दी, एट ए टाइम बुला लिया उनने, तो सबसे अच्छी बात, चला गया, दो तीन महीने बाद उल्टा आ जाएगा, के जोर पड़े अपने, बहू तो उरे रहेगी, उरे तम रहोगे, उरे मैं रहूंगा, उरे उसने आणा सै। रहण दो, आपके अर मेरा भी ब्याह होया था, एक दिन छोड़ के कोनी गए थे। जब के बोला, नई नई आई, कित्ते कोनी जाऊं मैं। अरे मेरा पर था तो, मेरा पर था होने 4 साल पहले तो नौकरी करूँ था मैं, मैं तो अगला बोझ बन रहा हूँ पहले ही। उसकी नई नई नौकरी, बढ़िया नौकरी लाग्या, नू देख तू। आप समझोगे, मैं समझूंगी, और वो नई बहू के समझेगी इस बात? क्यों कोन समझेगी? उसका खसम की जिंदगी बनन लाग रही है, उसने कोन दिखा आगे सारी जिंदगी धक्के खांदे फिर के कर लेंदी। देखियो, कर बोलो हो। किस तरह नौकरी फिर मिल जाओगी ना, 6 महीने बाद मिल जाओगी। तेरा बाबू ने उठे वो सीएम हो, तेरा बाबू का दोस्त है ना, मरवाना सब है, फिर मिल जाएगी। तो उल्टी बात करनी। उल्टी बात तो तू करन लाग रही है यार। अच्छा। नौकरी फिर मिल जाएगी, किस तरह मिल जाएगी? नू ही मिले नौकरी। लोग पागल होए ना, सारी जिंदगी निकल जा, बूढ़े हो जा, नौकरी कोनी मिलती लोगां ने। फिर मिल जाएगी। मेरे दिमाग में बात थी, मैंने कह दी। इब थम बताओ, थम के कहो थे? मैं नू कहूँ था, जी नू करता तो बड़ा मार दूँ, पर ठीक कोन लगे। ते तन्नू कही थी, कपड़े मेरे से में प्रेस कर दिए, उल्टे दे आने अगले की धोया बाद। मेरे ते नू बताओ थम, ब्याह का काम में हार तो मैं भी गई होंगी अक ना? हम तो हारां ही कोनी, म्हारा पैर थोड़ी मार दो, मशीन लाग रही है, पहिए हैं, अपना आप चलना है ना। बाहर का काम मेरा हो, घर में बहुत काम हो जाए, कदे गित्ता वाली आ रही, कदे रोटी टूक का करना, कदे बहू का करना, कदे यो, कदे वो। फिर रखनी पड़ रही है मेरी। मिनट। थारे तो आधे काम फोन पे हो जाए। वे 26,000 रुपये के रोटी आला के, तमने ही करी थी रोटी सारी। फिर सारे हो, कई माणसां की रोटी अलग ते बनानी पड़ जाए। स्याणी ना बण्या करे, चला मत मने, उसने चलाया कर तो चलण के हो, ठीक सै। सारी जिंदगी होगी मन धक्के खांदे, मार्केट में नुए कोन बैठना मैं। एक बात और कहनी थी। एक बात और कहनी थी, बोल। नकल ना चिढ़ाओ मेरी। नकल ना चिढ़ाओ। पहले तो नू थी, घर की जिम्मेदारी अपने ऊपर थी, अरे ते दो रोग आगे, संभाल लेंगे आप, घूमण चलो ना किते। बालक सै वे। घर में बड़ी सै, बड़ी आले लखण कर ले। घूमण चालो ना, गए दिन घूमण घामण के, घुमा दी ब्याह के धोरै, बहुत बढ़िया कर दिया सब कुछ, ठीक सै। मेरी जिंदगी तो न्यू ही झंड होणी, हटो इब। ये कपड़े दे दे, जो कही है वो काम कर दे, हट इब। मैं तो आज घणे दिन में सुख तै सोई हूँ, मैं न्यू कहूँ, आज तो सारी नींद काढ़ ली राम की सूं। हाँ, तो ये बुखार सा उतरया सै। तो ब्याह में कै दिन देख ले, दुखी हो रही थी। और के? किते गीत नाद गाणे, रातू जागणा, किते रात जगाणी। तो के स्याणा, और अब तेरी चिंता थी, पाप कट्या। अरे ईब के चिंता सै, ब्याह दी, ब्याह दी, ईब या ल्या के ले जाणा है, वह जाणा। के चिंता सै ईब? तू तो होई अपणा गंगा नहाई। थारे कहे तो होगी गंगा नहाई। बेटी ब्याहे पाछे घणा दुख हो सै। अरे किम्मे दुख कोनी, मन्ने तो दुख सै ना कोनी। किसका गया यो ट्रैक्टर? अरे यो उसका सै, वो गेहूं गेहूं सरसम खरीद दिया करै कोनी सतीश। वो लीलू वाला? हाँ, वो लीलू। अच्छा, अच्छा। वो नाज ले जांदा होगा, किसने दिया सै रामेश्वर ने। सही है। हाँ, और ये भी दोपहर में आऊँ, मेरे सोचा न्यू कोनी सांझ सवेरे ले जा, बळदे हांडी जा। आपां ठीक रह, टेम सिर बेच दिया, मैं तो न्यू कहूँ सूं। बेच दिए तो खर्चा कोनी था, बेचणे पड़ा रे। बेटी का ब्याह पाछे घणा खर्चा अर घणा दुख हो जाए, समझे के मेरी बात ने? अरे किम्मे दुख कोनी हो, तू तो ऊँ ही बहम करे सै, बिना काम की चिंता करण लाग रही सै। के दुख हो था? चिंता ही बस स्याणा। देख ले। आगे सुख तै रहवेगी तो ठीक सै, अर नहीं पाड़ तो पाटणे सै। अरे सुख तै रहेगी, दाऊं एक बात बता, उसका एक सासू सै, अर वो और सै, भाभी भूभी होंगी, अर उन्हें के तकलीफ छोड़े, दाऊं पूरा भरया परिवार सै। लुगाई ए लुगाई की दुश्मन होया करे, अर लुगाई ए लुगाई ने देख के राजी ना होया करे, अर लुगाई ए लुगाई की काट करया करे। अरे पांचों आंगली एक सार कोनी होंदी, सारी लुगाई भी खराब कोनी होंदी, अर सारे माणस भी अच्छे कोनी होंदे। मैं तो न्यू कहूँ सूं स्याणा, टेकी रह जा बस, मेरे बेटे की भी इज्जत रह जा, अर मेरे धणी की भी इज्जत रह जा। अरे टेकी रहेगी, देखा तूने किसे का बुरा तो करया कोनी। हैं, our new कहा करे सै, आंधे की माखी राम उड़ावे, ये ब्याह करवा दिया, अर आगे भी भाई भगवान ने देखेगा। जख्म भी आंधे ने दे राम। अर जे एक आंख दे दे आंधे ने, तो एक तै काम चला ले वो, पर राम भी इसा साला सै, किसे किसे की तो दोनों फोड़ दे, मेरे तो कती फोड़ दिए। अरे किम्मे को फोड़ राखे ने। एक बात बता, ये तो जीवन सै, थोड़ा बहुत दुख सुख नहीं आवे तो के बेरा पट्टे माणस ने? सुख सुख में रही जा, दुख आवे नहीं। मैंने कोई इतना भी दुख नहीं आणा चाहिए। कर्जा भला ना बाप का, बेटी भली नहीं, एक दाग लग जा पाग का तो मालिक राखे टेक। अरे वा बात तो ठीक सै तेरी, पर या तो ढलदी फिरदी छां सै, अर कर्मा का लेख सै, को तेरा बस की बात ना, को मेरा बस की बात। चलो स्याणा, थारे मुंह की कहणी बणे, मैं तो न्यू कहूँ सुख तै रहवे म्हारी लाली रे। अरे सुख तै रहेगी, आ तू घणी चिंता ना करया कर, अपणा घर ना संभाल्या कर सुथरी ढाल। तै आप न्यू तो मर लेगी कोई दिन में चिंता कर करके। घरे तो कोनी संभल्या स्याणा। अरे तो इसमें बता भाई, तू भी सै ना, कितनी समझाऊं तने, तू खुद समझदार सै, फिर भी बताणी पड़े है तेरे ताई। मान ली थारी बात, मैं तो कोनी चिंता करूं। तेरे रुपये पहुंचे ना के? शान नगर कहना जी। हाँ यार, आधे इतने तो रुपये भी कोन्या। हाँ, चा पी जी, कोई बात कोनी, लाडू बच रहे हैं। ठीक। के बात है? बाबा। के बाबा? ढंग तै ना बोल्या जा। बोल लगी। कौन सी सींगों माटी ठा रखी है तमने? तमीज तै बात कर लोगे कदी ना कदी। लुगाई, तन्ने तो ना मैं यूपी तै ल्याके पछताया। हैं? अरे तेरे तै बढ़िया मैं बिहार तै लियांदा ना, ठीक रहता। लिया जा, जा। अरे रुस्सै क्यों है? क्यों रुस्सै पारो? बात तो बता, के बात हुई? प्यार तै पूछ। के बात हुई? यार। के यार? मैं न्यू कहूँ, मैं 32 साल का लोग हो रहा हूँ यार, ना रे, तू ढंग तै बोल्या कर, को सुन लेगा बालक, अरे के असर पड़ेगा? वे बालक की ही बात है। के बात सै बालक की? देवर तो घर नै है भी कोनी। देख स्याणा, जो मैं कहूंगी ना, गलत ना समझिए। मन्ने अपणे कानां तै सुणा है, उसते देख्या है, वो, मतलब, देख, देवर घर नै कोनी। अर तन्ने बेरा है, अगर जो वो फोन करे है, तो घर वाला के फोन पर फोन करे है, सब तै बात करना। तो होया के है? वो मैं न्यू कहूँ थी, मन्ने वा बात करती सुणी है किसे तै, अर बात भी नॉर्मल कोनी करे थी, ऐन लड़ाई झगड़े, तन्ने मेरे गेल गलत करया है, तन्ने इसा नहीं करना चाहिए था, तेरे वजह तै मन्ने इस घर में शादी, बेरा नहीं के के बात करे थी। हाँ, तो के बात होगी? अपनी किसे सहेली सहेली तै बात करती होगी, अर आपसदारियां में छोरी छारी की इसी बात हो जाया करे, वो दिल पर ना लेवा तू, अर ना इस बात ने बढ़ावा घणी। वो मन्ने न्यू लागे है, वा सही में ही गलत है। मतलब किसी लड़के चुप! खबरदार है, जै इस मुंह में तै एक शब्द और भी काढ़्या तो। क्यों खामखाई बदनाम करण लाग रही है? अरे टाइम में कितना होया उसने घर में आए, हैं? अरे थारी लुगाइयां की न्यू छोटी सोच होया करे, छोटी ही बात ने राई का पहाड़ बना के बतावेंगी, हैं? इसा क्यां में होता तो प्रथा क्यों होता, क्यों करती है ब्याह? सोच्या करें, समझ्या करें, फिर बोल्या करें। वो बड्डे स्याणे कहा नहीं करते, पहले बात ने तोलो और फिर बोलो। बड्डा स्याणा न्यू भी कहा करे हैं, अगर आपका दिल किसी चीज ने गवाही दे रहा है ना, तो वा बात 99% सही है। माने कोना तू, तन्ने मेरे रूप का बेरा कोनी। मैं इतना प्यार तै बोलूं हूँ, इतना प्यार तै बोलूं हूँ, अर फिर मेरे गुस्सा भी तेरे पे बर्दाश्त कोनी होता है। अक चाहवै कलेश करवाणा? मैं कोन चाहूँ किमे भी। ना चाहवै ना? मन्ने जो सुणी मन्ने वा बता। वा जुकर है, जिसी है, ठीक सै। इस घर में है, इस घर की इज्जत है वा। तो इस घर की इज्जत ठाण की कोशिश मत करे तू। ठीक है जी, जिस दिन भुगतोगे ना, उस दिन अपना थोड़ा कहना, घणा समझना। खोपरे में बाड़ ले बात ने। आई ध्यान में? जिस दिन भुगतोगे ना, उस दिन अपना आप पता चल। जाके कोल्ड कॉफी बना दे। भुगतोगे, आई है भुगतान आली। हाँ मोनू, तन्ने भी म्हारी इसी तिसी कर दी। कितने हैं? इब्बे करूँ हूँ स्कैनर भेज। हाँ, गाड़ी गुड्डी कोन्या, गाड़ी मांगने खातर फोन मत करया करो म्हारे धोरे। भाई लेके जा रहा है। आई, ये हड़क हड़क करन लाग रही, इसा के खा लिया तने? तू तीसरे दिन उल्टी करन लाग रही। के हो गया? पूरा ना फुटेगी, क्या आग लाग रही तेरे पेट में? कुछ इब के हो गया? उल्टी करन लाग रही है माँ, सवेरे भी करे थी, दोपहर में भी करन आ गई। आई, के बात सै? किमे बताओगी खोल के हमने? कुछ कोनी हो रहा, बस बुखार हो। चल, बुखार, चल डॉक्टर के लेके चलांगे। कोई बात ना, मैं घर आराम कर लूंगी, ठीक हो जाऊंगी। आराम कर लूंगी। क्यों? डॉक्टर के जाते आनी तेरे पां कटे हैं, बुखार मन्ने तो कोन लागदा। तेरे लक्षण तो किमे और रे बताण लाग रहे सै। सच्ची बता, कड़ा काला मुंह करवा के आ रही है। कित्ते कोनी दीदी, आप खामखा की बात करो, मेरे हुए तबीयत खराब हो रही मेरी। सुन ले माँ। खामखा की बात करे, खामखा की बात करे सै। माँ, इसी किमे बात कोन्या। तो और कौन सी बात सै? सबने दिखे है, ये क्यां की उल्टी करन लाग रही है? छुपाव ना, बालक ना रह रही तू। चल ठीक सै, हम तो मान लेवां कोई बात कोन्या। तू एक काम कर, डॉक्टर के चल, फिर टेस्ट करावांगे। इलाज की जरूरत है तन्ने, बीमार हो रही सै। चल। ना माँ, मैं ना जाऊँ डॉक्टर के। क्यों? तेरी माँ ने सिखा के भेजी है के? अरे थारा कहण ते हमने 2 महीना पाछे ब्याह करना था, पहले ब्याह कर लिया। और इब भी तू म्हारी ना मानती, के चाहे है? बर्बाद करके छोड़ेगी क्या हमने? दिव्या, चुप हो जा। चल बेटी, मेरे ते गलती होगी, मैंने तेरे ऊपर हाथ ठा दिया। डॉक्टर के चल तू। माँ, जे के करूंगी डॉक्टर के जाकर ने? बुखार सा हो रहा बस। तो बुखार हो, दवाई दे देगा डॉक्टर। माँ, तू भी ओली बात करे, या पीहर जाण का नाम कोन लेंदी। हमने 10 बार नू कह दी, कुलदीप कोना, वो आज बड़ा रह जी, इतने जा चली जा अपने घर ने, वा बात भी ना मानती है। के चाहे तू, के करके छोड़ेगी? सब बोलने की मुंह में जुबान भी हो तो। दीदी, वो कह के जा रहा है, मेरे माँ बाप का ध्यान रखिए, उनकी सेवा करिए। तू खुद का तो ख्याल रख ले, माँ बाप का ध्यान रखेगी या। के हो गया तमन्ना? ए तमन्ना। इन्हें भीतर लेके चल, गर्मी कितनी हो रही सै। चल। कोई ना सुने इस कुणबा में, किसे ने किमे भी कह के देख ली, नाम की बड़ी बना रखी। हाँ दिव्या तू बड़ी है, मेरी किसे ने बात माननी ना और बात। बोल के गले, मैं सुनूंगा तेरी, बता। वा छोटनी बोड़िया बीमार हो रही थारी, और मेरे तो नो समझ में ना आता, बीमारी में हाथ पां दुखते हो, बुखार होता जब तो जान बीमारी, एक उल्टी करी जाओगे हर चीज में उसने बदबू आवे, लक्षण तो इसे जाणा पेट में बालक हो, और कर्म। शुभ शुभ बोल लेने। सही कहूँ हूँ मैं। अरे यार, छोरा ने गए इतने दिन होए ही बे, उसे दिन वो चला गया था, उल्टी बात करे तू। सही कहूँ हूँ मैं, वो भी आइला ही चला गया था, फिर ये उल्टी क्यूकर लाग रही? उस टाइम तो मन्ने ही बात डाट ली, मैं कहा हो सके गर्मी की वजह तै होगी होई। और अब भी यही हाल सै इसका, डॉक्टर के ले जाने की कहूँ तो नाट जा साहब, के बात, और किसकी मानेगी या? यार बेरा है, मैं इस चीज़ ने इतनी सीरियस कोनी ले रहा था, पर सच्चाई मन्ने भी यार पता नहीं क्यों इसा लागे, देख ना तो या ढंग तै बात करदी किसे तै, 2-2 सेकंड में उल्टी करे है। और रही खाई, हजार बार नू कह ली दवाई लिया, ना दवाई लेके आंदी। माँ तै कह ली दवाई दुवा ल्या, माँ नू कहे मेरे तै नाट दे अगली फट देनी, नू कह दे मेरे कुछ कोनी हो रहा। तो आदमी ने किमें तो सोचनी चाहिए यार। तू एक काम कर ले ना, एक बार तेरा देवर धोरे फोन कर दे, वो ही कह देगा करके, नहीं तम कह दो, तम दुवा ल्यो दवाई। ओ पतिदेव, या रामायण गान लग रही तेरे आगे, ये माला मणि है ना पिरोवे। किसे का कह्या कोनी मानदी वा। अरे तो इसका खसम का तो मानेगी, उसने तो कह दे फोन करके, मैं कहूँगा अच्छा कोनी लागे, इसने कहूँगा मैं तो अच्छा कोनी लागे, बालक सै मेरी तो। वा तो बड्डा का बहुत ध्यान रखे। ले जे या बात है, मैं इब्बे फोन मिलाऊं, लेकिन दीप मेरा तो क्यों मिलाओ, तेरा तो मिला लूं, छानी कणी। फिर क्यों हो जाओगा? अरे वो नू सोचेगा भाई ने मिलवाया होगा। ना, मैं कह दूंगी, ले, आप तो बात संभाल, मेरा फोन उड़े धरा पड़ा है। अच्छा, के मिला दे देने, बात कर अपना लेने तो। मिला ले जाके, मेरे तो ठीक समझ नहीं, अकेली की चिंता है। अंग्रेजी ना साट्या कर ज्यादा, जितना कहूँ ना उतना काम कर ले, डाट ली ना तन्ने। 24 घंटे मजाक का मूड बना रहा कर। हाँ, तो माँ आप पे कर लेगी कुलदीप ते बात। यार, ते बावले वाली बात ना करे, समझदारी वाली बात कर ली दिव्या, हजार बार समझा ली तेरे ते मन्ने। ये तो बाद में भी हो जाएंगी तय, ये घर का नाश हो जाएगा ना जब मान जियो। नाश तो होया पड़ा है, अगली जबकि मैं बताती ना, उसे दिन नाश हो लिया था जब मैं नाटी थी, इब्बे ब्याह ना कर। चुप हो जा, तो कहिए वो कर ले, खड़ी हो ले जा। मन्ने बेरा तेरा यो रेडिया जद चालू हो जा, डटे कोनी। तै तो सरपंच बननी चाहिए थी गांव की, जब बात सरपंच वाली बात कोन्या। गांव में बाहर भीतर जावां ना, जब लुगाई हमने बूझे है। हाँ, तो जाओ सरपंच साहब, बात कर लो एक बार फोन पे उसने, कह दे, फोन कर दे कुलदीप धोरे। यही है ना। उनका फोन। हेलो। हेलो। हाँ जी। क्यां में बड़ रही तड़के की? 10 बार फोन मिला लिया मन्ने। कुछ ना, काम करके आई थी, फोन साइलेंट पे था। अच्छा, बात करनी जरूरी ना समझे, काम जरूरी तेरे खातर है ना? काम भी करना पड़ेगा ना, तो माँ नू कह देगी, काम तो करती कोना, फोन में बड़ी रहे। के बात है, मरी मरी क्यां तै बोल, आसंग कोनी के? ना, तबीयत खराब हो रही है मेरी। मैं तेरे तै नू कहूँ, तेरी तबीयत क्यां तै खराब हो रही है? अर सारे घर आले मेरे कन फोन कर कर के बूझण लाग रहे हैं। अरे किमे बात सै के, बीमारी हो रही है, के हो रहा है? के जवाब दूँ उनने, बताइए किमे। माँ तो खामखा पागल हो रही हैं। जब मैंने कह दी, "अब कोई बात कोनी, मैं थोड़ा आराम कर लूंगी, ठीक हो जाएंगी, बस नू बुखार सा चढ़ रहा है," फिर भी गले पड़ रही है, नू कह, "डॉक्टर कै चाल, डॉक्टर कै चाल।" अच्छा, तू है समझदार है, सारे घर के तो बेवकूफ सैं ना। अर बुखार में फिर उल्टी कद पाछे पड़न लागी, नू बताइए मन्ने। कोई बात ना, फिर गर्मी में खाए पिए का हो जाया करे। एक दिन हो जा, दो दिन हो जा, कितने दिन हो लिए? तड़के सांझी दोपहर उल्टी पड़ी जाऊंगी तेरी। जी, आपका काम तो करूँ ही ना करने में। इब मैं तो सै कोना अक ला भाई अपना सिर ना पकड़ के बैठ के कह दी, "मेरी तबीयत खराब, मैं काम ना करूँ," काम भी तो करने लाग रही हूँ मैं। अरे तू आग लाओ ना काम का, काम करण लाग रही, काम तै मतलब कोनी मन्ने। तेरे लिए बता के चाल रहा है के ना। बोल वाली ना सौ बात है, एक बात सै, मैं भाभी ने भेजूंगा तेरे गेल और अस्पताल में चल जाइए, चेकअप करवा आइए मानसा जू। छोटी छोटी बातां खातर के हॉस्पिटल में जाऊंगी मैं? ये बात माँ ने कह कह के पागल होगी मैं, थक गई। हद होगी भाई, मेरे साले छोटी बात सै तेरे खातर है ना। अरे रात दिन पूरा घर के तेरे गेल पागल हो रहे हैं यार, तन्ने छोटी सी बात लग गया। मन्ने बेरा पाट गया, माँ तन्ने एक की दो लगा लगा के भरण लाग रही है। मैं नू कहूँ, जो मैं तेरे धोरे होंदा ना, इब्बे मुंह के ऊपर था पावर। माँ एक की दो लगाण लाग रही है। सुन, मैं फोन करूँ भाभी कन, और उसके गेल अस्पताल में चली जाइए। अस्पताल में जाना जरूरी है? हाँ, जरूरी है। जै इस घर में तन्ने रहना जरूरी समझा है, तो चल जाइए मानसा जू, और ना तो फिर अपना बोरी बिस्तरा बांध और अपना घर ही जा। या कौन सी बात हुई? हॉस्पिटल में ना गई तो बोरिया बिस्तरा बांध घर चली जा। या ही बात सै, जो कह दी ना, तो कह दी। ठीक सै, चली जाएंगे मैं हॉस्पिटल में। काट दे इस फोन ना, मैं फोन करूँ भाभी कन, फटाफट रेडी हो और उसके गेल चल जाइए। ठीक है। हेलो। हेलो। हाँ, राम राम चौधरी। राम राम तो ठीक सै थारी, ले राखी सै। न्यू बताओ, थोड़ी बहुत शर्म आवे है? के बात होगी? बात भी मेरे तै बूझो हो, अपनी छोरी ने बूझो ने। क्यों, के कर दिया छोरी ने? के कर दिया? जिस दिन तै आई है ने, उस दिन तै बीमार सै। के बीमारी थी इसी जो म्हारे तै बताई कोन्या? चौधरण, अर ये बीमारी के किरे बस की है किसे के? के बेरा कद के हो जा। और उरे तो ठीक ठाक थी दाऊ। चल ठीक सै, मानू हूँ बस की कोन्या, फिर कम से कम मुंह फोड़ के बता ते देवे कि म्हारे या दिक्कत हो रही सै। मैं न्यू कहण लग रही, म्हारे तो किमे दिक्कत होई ए कोनी, बता तो जब द्यां है। इसा है जी, जिस दिन तै छोरी म्हारे घर ने गई ने, उस दिन तो उल्टी पुल्टी गिरण लाग रही सै। वो किमे खाए पिए का हो गया होगा। म्हारी छोरी थारा घरां गया पाछे थारा छोरा नौकरी लाग गया, बढ़िया बात सुन ली। और म्हारी छोरी में के कमी है, न्यू बताओ। और खाण पीण का ध्यान रखेगी तो ठीक रहेगी, उल्टी लाग भी जा करे किमे उल्टा सीधा खा ले जेबे। भतेरा ध्यान राखां सां, हाथां पर राखूं तीनों बहुआं ने। समझ में आई बात? इतना थाम मेरे गाम राम में आके बूझ ल्यो। खैर गाम राम में के आके बूझ ल्यां, हमने के बेरा कोनी, पर हारी बीमारी आली तो ठीक सै जी, इन बातां ने छोड़ो, मेरी बात सुन ल्यो। थाम इसने दो चार दिन घर ने ले जाओ। मेरे तै तो बतांदी कोनी के बीमारी सै, थारे तै बता देवे। देखो जी, मैं तो इब आऊं कुकर, आ जाण दे इसका बाबू ने, बाहर ने जा रहा है, कह दूंगी भाई इसकी सासू का फोन आया था तमन्ना नंगी का, और न्यू कह थी भाई ले जाओ पाँच चार दिन। फिर एक काम कर ले, छोरी तै बात कर ले, हम ले जावांगे डॉक्टर के, अगली म्हारे गेली भी जाकर राजी कोन्या। इब थारे घर तो वो है जी उसका, थारा कह्या नहीं मानेगी। मन्ने तो न्यू कह दिया था, इब तेरा घर वो सै, तो वो अपना घर मानने, उसने कोनी खर्चा लगवांदी होगी। के बेरा अगली म्हारी ना माने, थारी मान लेवे। एक बार कोशिश तो करो। कोई बात ना जी, इसका बाबू ने आ जाने दे, करूंगी बात मैं, फिर दोबारा मिलाऊंगी फोन आपके धोरे। ठीक सै जी, तावला करके मिलाइयो। हाँ ठीक सै जी, और ठीक सो ना तम? हाँ ठीक ठाक हाँ। किस तै बात करण लाग रही है? तमन्ना की सासू का फोन आ रहा था। अच्छा, के कहती? के कहती, न्यू कहती गई उस दिन की उल्टी गेरे सै, आसंग कोनी तमन्ना की। और न्यू बोली दो चार दिन ले जाओ थम। लेके जाओ, कदे आसंग ना तो डॉक्टर के दिखाओ, दवाई दुआओ। डॉक्टर के भी कोनी जांदी। डॉक्टर के भी कोन जा? हाँ। और तकलीफ हो तो जाना चाहिए, और दवाई पानी लिए बिना किस तरह ठीक होगी? फिर तै के बोली? मैं तो न्यू कहा, मैं उसका बाबू ने आ जाण दे, बात करूंगी भाई, ल्याणी है कि ना ल्याणी है। तू बता, मंगाओ तो छोरा ने भेज देंगे, लिया होगा। उरे आया पाछे के ठीक हो जाएगी, जब ओड़े डॉक्टर के ना जांदी तो मेरे गेले तो उसकी ऊँ भी ना बने। तो फिर फोन पर जवाब दे दिया अगले ने। न्यू नहीं कहा जा करे, नई नई रिश्तेदारी सै स्याणा, न्यू कह दिया कि एक ना हम कोनी आवां लेण ने। हाँ तो इब कह भी कोनी, उसने ल्याओ भी कोनी, दोनों बात तो कोनी बने, बात तो एक के बढ़ेगी, के तो कह और के फिर ल्या। कोई बात ना, हरीश चल्या जागा और उसने समझाया होगा, आओगी तो लिया होगा दो दिन, और के करां। हाँ, उन्होंने कह देगा, और भाई डॉक्टर के दिखाए ले, गर्मी का टेम सै, और उनसे खाण पीण का भी हो जाए कई बार। भाण भाई सौ बतलाऊं, सो उसका आगे तो बताए देगी। हाँ, हाँ, अपने ना बताओ, ना बताए देगी। तो ठीक। इसने कह दे, कड़े सै वो? जा रहा बाहर ना, ठीक सै, वो खाट चला रखी थी, देखिए, क्यूकर के भरणी है। क्यूकर के भरणी? तै छेड़ तो दे सै खाट ने यार, फिर तो बड़ा आओ। वो दो चार जेवड़ी घाल दे, फिर मैं भर दूंगी। हे भगवान, इब इसने कुकर बताऊं कि उसका पहले पेट में बालक था। दाबा करे खराबा, मन्ने तो दाबदे दाबदे ये दिन आ गए। बात तो उजागर होणी थी, जब डॉक्टर के चली गई, तो उन्हें भी नहीं बेरा पड़ सका इसका पेट में बालक सै। करूँ तो के करूँ, वो छोरे ने कहूँगी, जाया होगा, समझाया होगा। ए, या बात तो है। चल छोड़, घणी टेंशन ना लिया कर तू घर की, ठीक है? कुछ ना, डांगरां का करण आई थी। अब तन्ने बेरा इतनी गर्मी हो रही, मैं तो शर्माओ थोड़ी बहुत। के बात होगी माँ? के बात होगी? आई गाल का घर सै, पर आड़े बैठ के बतलाण लाग रही सै तू। घेर में काम करण ने आया करो या फोन ना बतलाण ने आया करो। माँ नू बता, बिना गाल के घर कौन सा होवे है? जे घर होवेगा तो गाल भी होवेगी। घणी बड़ी दादी बन रही सै के, या मेरे सिर पर हाथ फेर रही सै के दूसरा की सिखाइयां में चालण लाग गई। माँ, एक तो तू अपने गुस्से ने शांत कर ले। नू बता, बात के है? बात के होवे थी? एक तो उसने खून पिए राख्या सै, ऊपर तै तू भी इसी बनेगी के? तो उसका गुस्सा म्हारे पर तारेगी? तन्ने जो कुछ कहना है, आराम तै बैठ के बतला ले। बता के करना है? तेरी मर्जी के बिना आज तक इस घर में कोई काम करे है हमने? या बात तो सच है, के आज तक थमने मेरी मर्जी के बिना कोई काम ना करया, फिर ईब किस तरियां होण लाग रह्या सै? इब के हो गया माँ? हाँ ए, तन्ने दिखदा कोनी घर में के चाल रह्या सै? बाळक कोनी तू, थोड़े दिन में बाळकां की माँ बण जाएगी। इस बुद्धि पे किमे जोर गेर ले, के चाल रहा, के ना चाल रहा, थमने कोनी दिखता के? वा बात तो मन्ने बेरा है माँ, के हो रहा है, के नहीं हो रहा, लेकिन हम कर के सके हैं? इब सीधा इसतै किमे कहवेंगे तो हम गलत साबित होगे। तम बूझ लो इसतै, के बात है, के ना। ये थम तो बराबर की सो। न्यू है, थम बूझोगी तो अच्छी लागोगी, मैं बूझूंगी तो न्यू कह देगी सासू इल्जाम लगावै सै। थारा बेटा बेरा के कहवै था? न्यू कहता जे उसके बारे में जरा सी भी चोंच काढ दी ना तन्ने, जान तै मार दूंगा। घर सही हो, घर तै बाहर गितवाड़े में कोनी थमी, समझ गई? जो घर में हो रहा है ना, सबने दिखण लाग रहा है सै। तो थम एक काम करो ना, देवर पे फोन करके बुलाओ और इसके चेकअप कराओ। ईब तो वो नौकरी लाग गया सै, ईब तक खाली ए ना पड़्या था, ईब उसने आड़े बुला ल्यूं मैं, नौकरी छुड़वा दूं। तो माँ के करें, मेरे तो किमे समझ में कोनी आ रहा। भाई कोई कुछ मत करो, जो करना मैं अपना आप कर लूंगी, ठीक सै? थम हाथ पै हाथ धर कर बैठ जाओ आड़े, नाश करवा दो मैं ढूंढ का। अजीब है, सारे घर का धंधा पीटण लाग रहे आगे तै आगे, टाइम तै रोटी देण लाग रहे हैं, सारी बात मानण लाग रहे हैं, फेर कमी म्हारे में ही। जिस तरह मेरे सिर पर चढ़ा आगे दोनों के दोनों माँ बेटे, उन तै कहो ना या बात। बेरा ना सुणै कोनी कोई, सुणेगी भी रजनी। रजनी, ए रजनी, कड़े जा रही थी बाण तू? घेर में जा रही थी, बता के करेगी? फिर न्यू क्यूकर बोले है? और के करूं, काम धंधा भी करो और फिर इनकी सुणो भी, जद जी करो ओड़े बेइज्जती कर दे खड़े होके। काम तो करना पड़ेगा बेबे, एक तो महारानी आ रही है, बेड पै तै कोनी उठे, तू और मैं काम ना करेंगे तो के पड़ोसी करके जावेंगे घर का काम? तो काम कर रहे, इसका मतलब न्यू थोड़ी कि जूते भी खावेंगे गेले ही। किसने गेली सुणा दी? किसने? पहले इसने बाहर बुला। तमन्ना, ए तमन्ना। आओगी चालती चाल, 61-62। ओहो। पहले न्यू बता, तेरे हो के रहा है? क्या बीमारी लग रही है तेरे? बात क्या होगी? बात तो तू बता, 24 घंटे बेड पे पड़ी रहे है, किस चीज की तू दवाइयाँ खावे है, क्या नाम की तेरे उल्टी लागे है, हमने बावली पूत समझे है तू? तो जीजी, काम तो मैं करूँ ही हूँ, बेशक मेरे किमे हो रहा हो। अरे ओ छप्पन छुरी, कौन सा काम करे तू? तेरे तै काल भी बेड पे बैठी ने रोटी पकड़ाई थी, आज सवेरे भी चाय तेरे तै बेड पे दी, महारानी आ गई तू इस घर में। अरे एक बात बताऊं तने, न्यू ना सोचा कर जो तू सच्चाई नहीं बताने की तो हमने पता कोनी लागेगा। न्यू बता, फोन किसके आ रहे थे तेरे पे? वो दिन तने बात पलट दी कि किसे का कोनी आ रहा, पागल समझा है क्या हमने? मेरी सहेली का फोन आ रहा था, इब उन तै भी बात करना छोड़ दूं के मैं? अच्छा, मतलब तेरी सहेली को तू या बात कहेगी अक मेरी जिंदगी खराब कर दी, क्यों ना करवाया तेरा रिश्ता? तेरी जिंदगी खराब होगी? इतना भरा पूरा परिवार मिल गया तने, इज्जत होने लाग रही इस घर में तेरी। तो मेरी निगरानी करते हांड्या करो के? मैं किसे ते भी बात करूं, न्यू तो सै कोनी किसे और यारां तै बतलाऊं। ये जुबान भी लड़ा फिर तू मेरे आगे। शर्म कोनी आती तने यारां का नाम लेती आनी? यारां तै बतलाऊंगी। बेहुदी। यो कसर रहेगी। गए भी तो घर की आ रही है ना, लखण कोन्या? यो ही लखण दिया तेरी माँ ने। कोई शिक्षा देनी है कौन सा तेरे घर में तने? ए, माँ बाप की गलती ना होती। यो मुझे लगे ब्याह जल्दी न्यू ही प्रथा रचवाया था इसका। लक्षण गलत थे इसके। हांडती होगी गू खाती किते किते। अरे एक बात सुन ले। खड़ी हो गई। मुंह संभाल के बोल। मुंह संभाल के ये गलत कर लेगी। ये घर का जितना काम हम करेंगे ना, उससे ज्यादा काम तन्ने करना पड़ेगा। म्हारे बस की बात तो नहीं सुनना किसी की। तू ज्यादा छोड़। मैं करूँ ही हूँ, थम ना करते होगे इसलिए सुनो थम। ओहो, आज तक तो नहीं संभाला यो परिवार, हम तो फुद्दू सैं, म्हारे मुंह। तू सारी बात छोड़, आज इसके मरोड़े काटूंगी मैं। देखूं क्यूकर ना चाले डॉक्टर के धोरे। पकड़ इसका हाथ, या तो के इसका तो जमीर भी चालेगा आगे आगे। आगे। मैं ना जाऊं डॉक्टर के। ओ आगे। जीजी, मैं डॉक्टर के ना जाऊं। क्यों? तू तो ना जीना हराम कर रखा हमारा, पेट में दर्द कर, उल्टी। चल आगे। छोड़ दो मन्ने, जबरदस्ती क्यों कर रहे हो मेरे? आज बेरा पाट जाएगा। नहीं मैं जाऊं बेबे, मैं क्यों कर जबरदस्ती कर रहे हो मेरे? शेरनी होगी तू ही, दंगल जीतेगी। चल। बावली हो रही, फद्दू ले रही है के? आहो। चल। छोड़, आज हॉस्पिटल जावेगी तू। ना डट रही। बेटा देख, मेरा हो गया खोपरा खराब। हर रोज तो फोन आवे उसकी सासू के। अरे तेरे बाबू ने किमे कहूँ तो वो मारे है अपना आला बल्कि। तन्ने बेरा मन्ने बेरा जण वो के बिघन कर रख्या होना। ये वो बटेऊ सै कोनी, जे न्यू कह दिया तो वा छोरी वो उघाड़ उघड़न तै डरदी डॉक्टर के जांदी कोनी। ठीक है। अर वा न्यू कहती अक ले जाओ थारी ने दो चार दिन। मैं न्यू कहूँ सूं, तू जाया और उसने भीतर बैठ के ना, तेरे बाबू ने ले जा भीतर बैठ के ना समझाइए इनको, तू यो आड़े तो राख दे म्हारी। तेरा दिमाग चाल गया के माँ? हैं? मैं जाऊंगा। सां कोन्या हम, चोर सां। कुकर चले जावां, कुकर अगले की आंख्यां में आंख मिलावां, कुकर बात करांगे। बेटा, मन्ने सोच के देख। मन्ने भी बेरा से। तो फिर? हम चोर सां। फिर रोज फोन आवे, रोज के जवाब देऊं बता? रोज तो झूठ भी ना बोल्या जा। खोट कर राख्या माँ, खोटल हो रे हां। इब तो या बात परमात्मा पे छोड़ दे, जो किमे होगा देखी जागी। मैं तो जा कोनी माँ, खामखाम जाए त्रिवेणी उड़ै जाके ने उसकी सासू तो वा बहुत नकटी लुगाई है, मन्ने देखी, वा तो वकील ने माफ करा, बोल इतना ही। भाई, मन्ने तो जवाब देना औखा हो जाए, हर फोन पे फोन करने जी बुआ ही वा बोले से, मैं तो सुनो और तो करके तो, मैं तो और करके तो बात मन कर दाब भी दे, पर उस छोरी की सासू नहीं वा, वा तो कड़िया जाजा लागे। भाई, वा माँ से, सब माँ एक सी कोनी होंदी, कोई तो दाब दे। जे उसकी खुद की छोरी होंदी ना, तो वा मूल भी कोनी बोलदे। ठीक है, अर बिगाने की छोरी ने, वा तो भाई, न्यू सोचा जाऊंगा ये सांप से। कौन सी घड़ी में सब में सारा थोड़ा बहुत सब में खोट से, पर कोई उगाड़ दे, कोई ढाक ले। ये तो बड़ी भारी गलती है, खोट तो कैसे? मैं न्यू कहूं सूं, जाया बेटा, खड़्या खड़्या उस टींगरी ने समझाइए। मेरे जाए समाधान के बनेगा? डॉक्टर मैंने, वैद मैंने, दाई मैंने, के करूंगा मैं? एक तो उसने न्यू कहा, डॉक्टर के चली जा बेबे, डॉक्टर तै बतला ली, भीतर तो कोनी बड़ा, चेकअप कराण बड़ जीवे। अब उसकी सासू गेल बड़ेगी ओड़े, अस्पताल में भी सौ सुविधा होगी। मैं जाऊं के और मैं गई नहीं, मेरे गल में घली नहीं, मेरा ऐसा हलवा बोल कोनी बेटा। मैं न्यू कहूँ माँ, तेरे आगे सारी बात बता देगी, माँ आगे बेटी बता दिया करे, लुगाई आगे लुगाई बतलांदी अच्छी लागेगी। मैं न्यू चाहूँ तू ए जा। ना भाई, मैं ना जाऊँ। मेरा वा उसकी सासू गल में पड़ेगी, मेरा बीपी 200 पे जाएगा, खामखा ठीक को तू फोन पे बात करके देख लियो छोरी से, जे जान की कहो तो जाए, न्यू फोन पे तो बात समझा दे। मैं मेरा का नाम ना लिया कर माँ, मन्ने तो जमा गोली बरगी लागे, बता दी बात है। मैं लो कोनी करूँ, तू नुका बात कर ले उसका गल है। तू के सोचे है, तन्ने ही गोली बरगी लागे, मन्ने मसा टपाया पाप। ये डाल भाई, तेरे आली बात सही तो छोड़ दे, परमात्मा पे जो बनेगा वो बन जाएगा भाई। इंदर बाहर छोरी गल्ला बता के बात करनी है। इब कल फोन आओगे जी, कह दूँ छोरा भाई बाहर किते ठेका टाका ले लिया उसने, काम कर उड़े चल्या गया, मन्ने तो फुर्सत कोनी। छोरा लग गया तेरा बीटीएम मिल में। तो के करूँ? बीटीएम मिल में रांड की रांड लाग जा से। एक तो झूठ बोलण लाग रही से, पहले बोल रखी से, फिर दूसरी झूठ की तैयारी करे से। तो के करूँ? झूठ छुपाण खातर हजार झूठ बोल। सीधी न्यू कह दूँ कि छोरी के पेट में बालक कह से। कुहा दे, तलाक होगा, हो जाएगा, आके बैठ जाएगी, जिसे कर रखे उसे भर लेगी। कम से कम थोड़ी बात तो दब जाएगी, कह दे वागल्या का है, आड़े ल्याण जोगे तो हो गए उसने, जान के घेरेगी तो। और तो कोनी गाम राम में बेइज्जती होगी ना, बेरा पाटेगा, ले देंगे नाम अगले का। ठीक से। अब वो दहेज के मारे छोड़ दी छोरी। ठीक से बेटा, जुकर तुम करोगे। हम के करांगे, चल रहे तेरी से। अरे मेरी के रेल चल रहे बेटा, मैं तो न्यू सोचा है कि आड़े बदनामी ना हो, आड़े बदनामी ना हो, पर न्यू कहा करे, जितनी ऊंची उड़ावन है उतनी उल्टी आगे पड़े से। बाबू, माए। अरे क्यों किलकी मारण लाग रहा है, के हो गया? घणा बड़ा पंचायती है के बाबू, तू न्यू बता दे। अरे बात भी होगी किमे पंचायती। बात का तने बेरा कोनी। एक बात बता, छोरी तो परला पनाले की बाजी। हाँ। तने के जरूरत छोरा चौधर के पार मरण की? अरे ठीक है, जरूरत है। जो बात होगी वा तो कही जाएगी पंचायत में। पंचायतिया का खोसड़े लाग गया करे, रहण दे, किमे कोन रह इन बातां में। बा खोसड़े लाग गए तो न्यू पंचायत कोनी, न्यू खोसड़े लाग जाए, कौन मार देगा न्यू? मार क्या कौन दे? छोरी ए पकड़वा दे थमने सारयां ने। हाँ, पकड़वा दे बड़ा छोरी। मीटिंग बोला छोरी ने, रात ने सूती ना मार दो, कह दियो मरगी, घर तक काट दो इसने रेल। हाँ, तो आधे काम करेगी तो ये करने पड़ेंगे। अरे समाज में गंदगी फैलाण लाग रे। गवर्नमेंट में सख्ताई हो रही से, डट जा बाबू, रहण दे। मैं न्यू तेरा काट में पाया जाएगा। उड़े लंगर की रोटी तेरे पे खाई नहीं जाएगी, दाल का कटोरा उड़े लंगर में पकड़े पाओगा, छोड़ दे चक्करां ने। तू डरदा होगा, मैं कोन डरूं। मैं तो सदा गया पंचायत्यां में, और सदा भाई जो काम गलत होंदा होगा ना, उसके बारे में कही भी जागी। मैं तेरे पां पकड़ू बाबू। मेरे पां क्यों पकड़ा? मैं तेरा आगे हाथ जोड़ू सूं, पंचायती ही पहले बेइज्जती हो, रहण दे। ना असली बात को आवा, खामखा छोड़ दे, अपना घर संगवाया जागा ने, उससे भलाई मानिए तू। रा घर तो संगवाया जागा, अगला बुलाण आ जा, तो फिर नाट्या जा के मैं कोनी आऊं। अरे सारी देखनी पड़े, समाज में रहना, सारे काम करने पड़े हैं बेटा। कोना समझे तू मेरी बात ने? मैं के समझूं, तू बालक से, तने बेरा तो आज कोनी। तू होगा ना मेरे माने, जी तन्ने भी करने पड़ेंगे ये काम सारे। ज्ञान खातर उम्र कोन देखी जा करे। समझ में आई बात? अरे वा बात तो मान ली तेरी। का, 10 साल का बालक में फालतू समझ हो जा, अर को बूढ़ा 80 साल का स्वादा में मर जा, कोई जरूरी कोन्या ज्ञान हो। मेरा नु तो प्रहलाद भगत ना 5 साल का ना भगवान मिल गया था। फिर? इस बात की तो कोई बात कोनी। तो फिर तू ऊपर तो मन्ने बालक बतावे के? बेटा तू, मैं तन्ने पूछूं, देख, कोई बुलाना आ जाए तो जाना ही पड़े, कोई दो बात कहनी पड़ जाए, बैठा हो तो। बाबू, नाच ले कुआ होवे, तू यो ही आणा जाणा छोड़ दे, इसी पहली तेरी टोर कोन्या रह रही गाम में। कोई के बेरा, कोई किसी ने किमें बेरा लग गया तो के बेरा के कह देगा, के कंधा के हो जाएगी बात। अपने पाया बळदी देख ले, पाड़ बळदी ना देखे। ठीक सै भाई, तू काम कर ले, ठीक सै। तो आगत डर लग गया सै। अरे रहन दे, आगत ना मैं देखूंगा, कोसा आओ सै वो। कोई कोन देखेगा, मैंने को टेम ते पहले मैं अपने घर आए बैठा रहा करना, तो कदे न कदे को पोचा पकड़ के को तन्ने उलाना देगा। घर तो तेरा संभलिया कोन्या, तू आड़े पंचायत संभालनी आ हो गया। मैं कहण लग रहा, वो बात जमा नहीं समझता। खुद आली तो दिखदी कोनी, और फैसले करवावे सै। आड़े तो खेत में डांगर खाएगी, ये और बैठ लांदा फिरे है। माँ, माए। हाँ बेटा। के बात की, मैं थोड़ी बहुत शर्म रहण दो या कोन रहण दो गाम राम में? के बात होगी? वे तीनों भैं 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 करती गई, दोनों को घसीटती ले गई, उसने नाट कोन सके थी उनते? फिर ठीक करे है जो करे है, के गलत करे सै? गलत ही करे है माँ, सारा गाम राम देखण लाग रहा तमाशा, वो दिखदा तमने? थोड़े दिन बाद यो गाम राम तमाशा हूँ भी देख कर। क्यों देख कर? के बेरा के बीमारी सै इसके? तो बीमारी है तो आराम ते लेके जा उसको, नू धक्के मार के थोड़ी लेके जाओगे डॉक्टर के। कितनी बार समझावां? अरे माँ, किसे अच्छे से डॉक्टर के दिखा लेते हम। हाँ, तो अच्छे डॉक्टर के दिखाण गई सै। फिर न्यू को गाड़ी करे, कम से कम किसी टेम्पो वाले ने बुला लेते। तू रे डोके ले था भीतर बैठा। अरे मैं जा रहा था मोनू के पीसे देने, मैं ना था घरा। भाई मेरी सुन लियो, ये बालक कोई ना माने तो के करे? करना के होता माँ, आराम ते ले जाती बिठा के, नू पकड़ के नू घसीट के लेके जाओ को ले जाना होया के? बता, माँ भी तो इंसान ना होगी, हैं? उसमें भी जी होगा। अपना घर बार छोड़ के आड़े म्हारे घर की वा इज्जत बनी सै, आड़े आई सै, अर उसने तुम न्यू घसीटोगे? अरे माँ, शर्म आना चाहिए। समझ में कोनी आंदी, बताओ। बोलिए। 15 दिन तक नुए समझाऊं थी, अक चाल डॉक्टर के, चाल डॉक्टर के। देखा कोनी उस दिन, जब या पहली बार आई थी, उल्टी पड़े थी ना इसके, जब भी कही थी डॉक्टर के चाल, और 15 दिन भी कहने लाग रहे थे। अरे तो वे सरपंच है कि इस घर की, देखा कोनी, देखा मन्ना कोनी, बना रखी है सरपंच, और मेरी चलेगी इस घर में। 1 मिनट में झाड़ दूंगा थारी सरपंचनी मैं। के करेगा? बाहर फेंक फेंक के फिर क्या करेगी? अच्छा, तू मेरे तो ऊपर होके चालेगा? मेरे तो ऊपर होके चालेगा। भाई, माँ तो गुस्सा ना कर, देख। तो गुस्सा आने की बात करे है, नु को मन्ने बना रखी सरपंच। भाई, बुढ़ा दिमाग हो लिया इसका। ये तो पागल हो ली, तू भी होगा के? गैल क्यों ना गई फिर? गैल जाती उनका आराम से। कोनी जाऊं। तो माँ, आरी बीमारी में किसी के नुक्स सिर पे नहीं चढ़ा करते। भाई, मेरी बात सुन ले, जब कोई बालक ना बात माने ने, तो नुए होया करे। और इसने कहा जी, मेरे तो बात नहीं करेगा। मानी उसने, के बात नहीं मानी? के माननी सै इस घर में? के ना माननी तेरी? ठीक सै भाई। एक मिनट रुक, एक बार। कद सेवा कोनी करी तेरी उसने? बताइए, वरुण, देख मेरे कानी। भाई। कद तेरे तक गाली बकी, कद किसी तै फालतू बोली? भाई, बात सेवा की कोनी। इब न्यू बता, कल तू बीमार हो जा, ना जाओ तो के करे? तो कौन वो बीमारी है, बालक सै। अरे तो माँ फिर नू थोड़ी लेके जाऊंगी घसीट घसीट के, वो चीज तो सोच ले। पहले तो नू का म्हारी बालक सै, फिर धक्के मार मार ले जाण लाग रहे हो। नहीं जाओ जी, डॉक्टर घरा भी आ सका था। ना क्यों आओगा, बड़े आदमी है ना ये। फिर लियान दे, इब तक कड़े थे। कहीं एक बार फोन करके मारता है। हमने के बेरा कोनी घर में के चल रहा, के ना चल रहा। पाछे तो रामायण बना हुआ है, फिर हमने नू का बेरा कोनी। ठीक सै भाई, कलेश तो करे मत, समझ में आई बात। हमने जो कर दिया ठीक कर दिया, ये थामा पढ़ कर लियो। चाल आगे ना। चाल, जद मुंह काला करा था, जद कोन दिखी थी क्या तन्ने या डर? इब घर आला ने सच्चाई बता। ये आ गई। ले आ गई। एक बात बता, रुक जा। थोड़ा बहुत सूर कोन तन्ने? हैं? धक्के मार के ले जाण लाग, के तमाशा दिखाओ थी हो? क्यों लेके जा रही थी इसने? तमाशा भी मैं ही दिखाऊं थी। और बहुत लड़ाई कर ली मेरी गैल तमने, ठीक? तम भी चिल्लाओ हो, माँ भी चिल्लाओ हो। चुप हो जाई भी। तो भाभी के बात है? सुनाओगे भी? अब तसल्ली कोन है? सुन ले भाई, सरपंच है यार, सरपंच की ढाल बात करेगी। बेबे, रुक जा ना। क्यों रुक जाऊं ये? तने हमारी बेइज्जती कर दी, कसर छोड़ी है कि? आराम तो बोल। करवा का ये माया। बे माँ। या देख रिपोर्ट इसकी। प्रेग्नेंट है या? के बेरा किसका गू पाले अपना पेट में? अरे तो भाई, ये क्या लाया? मैं भी। प्रेग्नेंट? के बोल रही? सच है या बात? दे इसको उल्टे सुल्टे दो चार बेरा पाट। बोलती क्या तो कोनी? सच्ची बता, किसका बालक है तेरे पेट में? सच्ची बता रहा है कि ना? सारे रास्ता में बुझता के कड़ा काला मुंह करवाया है। तेरी माँ रांड ने तो बेरा होगा। माँ, हाथ मत उठाओ इस पर, म्हारा कोई हक नहीं है। टेंशन ना ले देवर, इसका भाई धोरै फोन कर रख्या है, आते होंगे वे भी। इब सारे चुप हो जाओ और न्यू देख लो करना के है, ठीक सै? क्यों चुप हो जाओ? एक मिनट माँ। राम राम चौधरी। और ये थारी राम राम। के बात है जी, गुस्सा क्यों करण लाग रहे हो? बात इसी है जी, माँ, मैं बता दूं, थोड़ा गुस्सा कंट्रोल, कोई बात। बात इसी है जी, या थारी बेटी है, रिश्तेदार थारी बाण है। फिर? ब्याह तै पहल्या कुछ होया था, इसकी जिंदगी में कोई था, तमने जाणन की कोशिश कोनी करी। अक जाणन की कोशिश करी, तमने बेरा था, जानबूझ के म्हारी आंख्यां पट्टी बांध के यो रिश्ता करवाया। हाँ बेटा। या म्हारी शराफत का फायदा, देख झूठ नहीं। हाँ बेटा। खंडवे की लाज है। सूरज माथा लागे सै। बाप। यो तो सबके माथा लागे सै। ओ बाबू। म्हारे घर की बेइज्जती करा के धर दी। माँ, माँ, बाबू, माँ। चुप रहना। बटेऊ, इसी किम्मे बात कोन्या। और फिर भी न्यू देख, बालक सै या। इब एक बात बता, या तो बालक सै, म्हारी इज्जत का के होगा इब? हैं? बेटा, किम यो देख, यो छोरा। बात क्यों कोना? इज्जत के धेले करवा दिए, थारे कोनी होगी इज्जत, म्हारे घर की मट्टी में रुला दी। कुलदीप है। आराम तै बात कर ले। भाई। रुक जा रे अभी। मौसा। हाँ बेटा। के गलती कर दी थी हमने? ना बेटा, कोई गलती कोनी करी रे, हमने के गलती कर दी? म्हारी गलती तो बताओ। क्यों छुपाण लाग रहे हो सारी बात? ना बेटा। जब तमने नू बेरा था, ब्याह तै पहले थारी छोरी गलत सै या रिलेशन में है किसे गैल, हैं? म्हारा छोरा जिस दिन ब्याह होया, उसे दिन चल गया था। क्यां तै पेट पड़ रहा है इसका बालक? पेट में बालक है? देख क्यूकर अचंभा मानने। ले। कुछ मन्ने बेरा कोनी। पढ़िया लिखा, ए रिपोर्ट देख। क्या पढ़ ले? जदे इनने 2 महीने का तगाजा बरत्या और 15 दिन में ब्याह कर दियो। अरे, अरे, से। ना, जितने बावले बणे ना, इतने सां कोनी। इब समझ में आई है मेरे माँ, तै कहवै थी ना बार बार, कुछ ना कुछ बात सै, कुछ ना कुछ बात है, या बात थी। अरे। और सही कही है किसे ने, भगवान है ना, पहले आदमी ने रास्ता दिखा दे है कि भाई घर में कुछ ना कुछ गलत होने वाला है। या तेरी बोड़िया शुरू दिन तै कहन लाग रही मेरे तै, जिस दिन न्यू बेरा लाग गया ना, अक 15 दिन का ब्याह टेक दिया, उस दिन तै बोले, किमे ना किमे गड़बड़ है। अर हमने तो इसकी सुनी कोन्या। या पागल होगी रो रो के, मन्ने कदे कोनी सुनी आज भाई साहब, थारे ती तो पाछे बताई यार, थमने पाछे बेरा लगा। भाभी ने पहले मेरे तै फोन करके सारी बात अस्पताल में बता दी थी। तो बतानी तो पड़े थी, ना बताते तो के करते? तो कंवारी माँ बन के आगी मर्जी ने। हाँ, छोरी। नहीं आई। मेरी बात सुन लो, आड़े छड़दम ताण की जरूरत ना सै, अपनी छोरी ने अपना गेला ले जाओ, हमने कोनी राखनी। कोई ना चौधरी, ले जावांगे। पां पकड़ूं मैं, हाथ जोड़ूं, इसा जुल्म ना करो। अच्छा, तो ये कलंक हम अपने माथे मंडवा लेवां? न्यू है, या बात और भी बाहर उड़ेगी, म्हारी तो बेइज्जती होए ली। अरे बाहर उड़ेगी या चीज जब कोनी होती, जब तमने नू बेरा था कि या गलत सै, उसके बाद तमने म्हारा छोरा गैल इसका रिश्ता करा, क्या बेटा, मन्ने तो बेरा कोनी, हाँ रे। बाबू। बताई कोनी। बाबू, डट जा तू, रहन दे। रहन दे के, मैं ब्याह की टाल कर दूंगा रे, इसके घेटी में गूठा दे दूंगा रे। बाबू, घेटी में गूठा देना तो कोनी समाधान था। क्यों कोनी समाधान था? जो बालक गलत काम करेगा, वो गलत होगा। अरे इनके गलत किस तरह ब्याह जाएंगे, रिश्तेदारां का धोखा किस तरह कर देंगे रे? डट जा बाबू, खामखा में ये बात ना करे। किसे घेटी में गूठा देना आसान बात कोन्या, हत्या करनी छोटी बात कोन्या। तने तो कह दी घेटी में गूठा दे दूं। अरे बालक गलत काम करते ना तो खूब मार दे, तने बेरा सै यो कितना गलत मैसेज है समाज में। समाज के इसी तिसी करो, तुम समाज सुधारक बन गए, अपने घर ने तो सुधार लो पहले। कर रहे खड़े हो पंचायती बन के बकवास। इब एक बात बताओ, के करना रे तने, राखनी कि ना राखनी? 100 कतोड़ की बात या है भाई, एक तर लाख तो मन्ने तो राखनी कोनी, मेरे भामें चाहे कित्ते दहाड़ कह दो, इस घर में नहीं रहनी। ठा के झोले ने भीतर ने हो ले तू। चलो तुम भी भीतर। और तुम एक काम करो, लो अपनी ने और बाहर हो। मौसी। देख रिश्तेदार, हाथ जोड़ के थारे तै रिक्वेस्ट है। मौसा। हाँ बेटा। हम कोनी चाहते कि हम तमने नू कहां बाहर हो, थारी बेइज्जती करां, इससे बढ़िया या है कि तुम चुपचाप चले जाओ। ठीक बात सै बेटा थारी, और ये थारा रहनी भी नहीं चाहिए। देखो नू कहा करे हैं, जो गलत हो वो गलत ए होगा, चाहे मेरी खुद की बेटी हो। और छोरी, तने कती नहीं सोची, और माँ बाप की इज्जत कोई। मौसा, अपने घर ने जा करियो। हो ले आगे ने। कर दिया हमारा तो बेड़ा गर्क तुमने। हो ले आगे ने। उन बाप का नहीं, कोई जरूरत ना है। छोड़ दे मन्ने। आगे ने हो ले। खोल। मार इसका दो एक रट्टे। और इसका के? न्यू क्यों बगाओ हो? न्यू बगा। बात का डर था ने, वाए बात होगी आज। स्याणा मेरा। स्याणा? हरामजादी, तने नू नहीं बताई अक या कहानी बननी सै। हाँ, तेरा सारी बात का बेरा था, फिर भी लको ली। अरे या बात थी तो ब्याहनी जरूरी थी के? जहर की पुड़िया लेके खुआ दिया रे। तू तो उस छोरे की जिंदगी खराब करी, इसकी जिंदगी तो खराब हो रही सै। दो दो घर उजड़ रहे सै। क्या मिल गया तने? मानूं, मेरी गलती है, पर गलती सै, और सबसे बड़ी गलती है, अक तने बात लकोई। अरे बात बता दे तो सौ समाधान लिकड़ै, किमे न किमे और। बात बताने की तो कोशिश घणी करी, पर मैं इस कानी नू देखी, बेटी है, हो जा करे गलती। बेटी सै, इब सर पै धर के नाच ले बेटी नै। बेरा सै उड़ै कितनी बेइज्जती होई सै। बाबू, क्यों टाडै सै इब? क्यों टाडै सै? अरे सच्ची टाडूं सूं। जब तन्नै भी बेरा था, तन्नै भी नहीं बताई, इसनै भी नहीं बताई। उलड़ी में गुड़ कोनी फूटै, समझ गया? तो कौन सा कुआं में पड़ा? हमने तो बात दाबण की कोशिश करी थी ये। फेर दबगी बात, नू कह्या करैं दाब्या करै खराबा, अर नू के सांप नै के मारै, सांप की माँ नै मारै, जो जामण तै रह जा, इस्से की रांद काट दिया रे, आगे कहाणी कोनी चालै रे। अर ये बात ना होया करै सै, मेरा पहली मुंह फूक दे नै, तो या किस टिंगर सेती जाया करदी ना, उस्से नै पकड़ के ल्याऊं अर उससे फेरे दुआऊं अर इसके। इन्नै बूझ, कौन सा वो? सै ना, मेरी गलती है, मैं उस दिन इसका गड़बड़ होई, उसे दिन पूछ ल्यूं अर इसनै, वो तो या ही बतावैगी। हाँ तो बूझ ले। कोई बात कोनी बाबू, हमने म्हाली कर ली, इब तू तेरे आली कर ले। तन्नै भी देख लें कोड़े पंचायती सै, पकड़ ले ये ना, चल।